Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum, everyone. I welcome you all, the viewers, in today's session organized by STAGS. This session will provide you guidance, especially guidance for the youth of the country and the youth of the University of Sindh on how to support yourself, how to earn, how to gain opportunities in the global market. In this session, we will be talking about all the challenges that you face while using technology and how to use them to earn opportunities in Pakistan and, of course, abroad. With us today, we have our special guest, Mr. Zafarullah Bhutto Sahab. Assalamu alaikum, sir. We welcome you at the University of Sindh, and we rather welcome you back at the University of Sindh as it's your own alma mater. Assalamu alaikum, Zafar Sahab. Assalamu alaikum, madam. Sir, in today's session, we welcome you at University of Sindh, Jamshoro. It's my honor, and thank you very much for calling me back to my own university. Thank you, sir. Thank you. And today's session will be definitely presided by our worthy Vice Chancellor, Professor Dr. Fateh Muhammad Burfat Sahab. We have with us. Sir, welcome you in this session. Assalamu alaikum. Wa alaikum salam and very good evenings, all of you. Thank you very much, madam. Before we proceed with the formal beginning of the program, I would like to briefly introduce with you all our guest speaker. I proudly introduce to you Mr. Zafarullah Bhutto Sahab. He has been an alumnus of University of Sindh, Jamshoro. He is a graduate of what we call today is the Faculty of Engineering and Technology. He has passed out from IICCT, and I think he has earned the degree in software engineering. He is an entrepreneur. He is an IT technology expert, a motivational speaker, a traveler, a photographer. Currently, he is serving as the managing director at KNSTEL USA, United States of America. He is also working as the national design lead at Amdocs, United States of America. He is also a founding director and CEO of Digital Sindh. We will know more about Mr. Zafarullah Bhutto in today's session, and he will definitely provide beneficial guidance for our youth on how to earn in the global markets by using IT skills, and he will let us know also about his story of success. So over to you, Zafarullah Bhutto Sahab. But before that, of course, I would request our worthy Vice Chancellor to please say a few words of welcome. Sir. Thank you, madam. Again, Assalamu alaikum and very good evening, all of you. And particularly, I welcome Mr. Zafarullah Bhutto Sahab, one of the proud students of University of Sindh. We usually mention that Sindh University has produced a lot of people, and one of them is Mr. Zafarullah Bhutto. Now, currently, he is working in USA in the field of digital marketing. So today, the topic, as you have mentioned, earning opportunities for the youth in global markets. You know that because of, especially in this situation of the COVID-19, when the people, they are staying at home. And particularly, I would like to request my student, learn something from Mr. Bhutto, and I hope he will guide us in different languages. So I welcome Zafar Bhutto again in your own university. I think this is one of the important thing I think you did in 2008. After 12 years, now you are doing very well at international things. From the morning, I am discussing with different people in the related field. So I must appreciate your contribution, and I welcome you in the Sindh University, and particularly my youth, maybe majority of them from the University of Sindh, but we are addressing all Pakistani youth. I think they must learn from you to sitting at home in these days, they can earn something. This is very important one. The people, they must be stable in economics. And I hope you will guide them how they can increase their incomes and to support their families as well as their education. So I welcome you all, and now over to Mr. Zafar Bhutto. Thank you, madam. Sir, Zafar Bhutto, sir. Yes, thank you very much, and I very feel proud and honor, and today I am in front of my respected VC and my madam. from my own university, where I spent like my major part of life and from where I got my graduation. And if, ma'am, you are okay, can I speak in Urdu? Because our Yes, sir, please. Yes, feel free to switch. Feel free to talk in any language. Okay, तो अस्सलाम वालेकुम दोस्तों, मेरे लीडर्स, मेरे भाइयों बहनों, जो भी इस वक्त मुझे सुन रहे हैं। मैं एक छोटा सा अदना सा इस दुनिया का बाशिंदा हूँ, लेकिन मुझे इस जो भी अभी मैडम ने मेरी बताया कि मैं इस वक्त क्या कर रहा हूँ, कहाँ पे हूँ, ये सब कुछ जो मैं हूँ, मैं अपनी सिंध यूनिवर्सिटी की वजह से हूँ, मेरे अपने असातिज़ा की वजह से हूँ। और मैं आज भी अगर आप मुझसे पूछेंगे तो मेरे लिए उस्ताद वो चीज़ है कि उनके सामने आज भी बोलते हुए मेरे हाथ काँपते हैं। आज जैसे सर और मैडम बैठी हुई हैं, इनके सामने बोलते हुए मुझे यानी एहतरामन बोला नहीं जा रहा, मुझसे लफ्ज़ नहीं निकल रहे, लेकिन मैं कोशिश करूँगा कि आज मैं बोल पाऊँ इन सबके सामने। Thank you. और सर, आपका बहुत शुक्रिया, आपने मुझे मौका दिया। It's मेरे लिए ऑनर है कि मैं एक अपनी यूनिवर्सिटी, उस इदारे के वीसी के साथ बैठा हुआ हूँ और मैडम का शुक्रिया और स्टेट का शुक्रिया, यूनिवर्सिटी ऑफ सिंध का शुक्रिया अदा करता हूँ, जिन्होंने मुझे ये मौका दिया। Most welcome, most welcome. Sir, और दूसरा, जैसे कि आपने कहा कि मैं अपने बारे में बताऊँ, मैडम ने तो मुझे बारे में अभी करंट स्टेटस बता दिया कि मैं इस वक़्त कहाँ पे हूँ, क्या कर रहा हूँ, कैसा हूँ। लेकिन मैं अगर आप इजाज़त दें तो मैं वहाँ से शुरू करना चाहूँगा, जहाँ यानी जब मैं कहता था अपने सपनों के बारे में तो वो नामुमकिन से लगते थे। जब मैं अपने गाँव में सर, रात को यहाँ से कोई 25-30 हज़ार किलोमीटर दूर पन्नो आकिल एक शहर है डिस्ट्रिक्ट सक्खर में। वहाँ पे मैं एक, सर, मुझे फ़ख्र होता है, मैं एक डिस्पेंसर का बेटा था। मेरे फादर जो हैं एक मेडिकल डिस्पेंसर थे। मैं एक फार्मर फैमिली का, जून जुलाई की छुट्टियाँ होती थी, आम और खजूरों का काम हम करते थे, अपना आबा-ओ-अजदाद का, दादा का जो काम होता था वो करते थे। और सर, उसको बताते हुए मुझे ये भी फ़ख्र होता है कि हमारे पास कोई इतनी ज़्यादा ज़मीन नहीं थी, हम ठेके पे उठाते थे आम और खजूर। तो सर, एक आम-सा बंदा, आम-सा बाशिंदा गाँव में जब होता था, तो रात को जब सोते थे खुले आसमान के नीचे, ऊपर से जहाज़ गुज़रते थे, तो दिल चाहता था एक दिन आएगा, हम इन जहाज़ों में घूमेंगे। मेरा जो दोस्त कज़न होता था, मैं उसे कहता था, "यार, इन जहाज़ों में जो लोग बैठे होते हैं, वो कैसे होते हैं यार?" तो वो मुझे कहता था कि "ज़फ़र, बात सुनो, तुम्हें साइकिल लेने के पैसे नहीं है आजकल हमारे पास और तुम जहाज़ों की बातें करते हो।" तो मैं उसे कहता था कि नहीं, इंशाअल्लाह एक दिन हम इसमें बैठेंगे। दूसरी चीज़ सर, मुझे जो इंस्पायर की थी उस वक़्त, वो आज मैं जो कुछ हूँ अपने फादर की वजह से हूँ। उनका एक विज़न था कि मेरी जितनी भी ताकत है, मैं अपने बच्चों को अच्छी तालीम दूँगा, जितना मेरा पैसा है सारा बच्चों की तालीम पे लगाऊँगा, इसलिए तालीम बहुत ज़रूरी है। तो सर, उसी को देखते हुए मेरी भी ख्वाहिश होती थी कि मैं भी किसी प्राइवेट स्कूल में या अच्छे इदारों में पढ़ूँ, नामवर इदारों में पढ़ूँ, लेकिन फाइनेंशियल इतना स्ट्रॉन्ग ना होने की वजह से मैं यानी नहीं जा पाया। लेकिन सर, मैंने वहाँ पे एक इरादा किया था कि मैं इतनी मेहनत करूँगा, इतना पैसा कमाऊँगा कि मेरे बच्चे पाकिस्तान के टॉप स्कूलों में जाएँगे। पन्नो आकिल शहर के टॉप स्कूलों में नहीं, पाकिस्तान के टॉप स्कूलों में जाएँगे, मैं इतनी मेहनत करूँगा। तो सर, ये 2-3 चीज़ें थी जिन्होंने मुझे इंस्पायर किया, आहिस्ता-आहिस्ता सफ़र गुज़रता गया और जैसे मैंने कहा कि तालीम बहुत ज़रूरी है, तालीम के बगैर यानी अधूरी-सी ज़िंदगी है और तालीम के साथ-साथ सर, मैं ये बताता चलूँ कि काफ़ी दोस्त मुझे सुन रहे हैं, देख रहे हैं, उनको मैं ये बताऊँ कि मेरी ज़िंदगी में चैलेंजेज़ इतने ज़्यादा थे कि मुझे ये बताते हुए समझे आज डर खौफ नहीं लगता। काफ़ी लोग आपने देखे होंगे कि माशाअल्लाह एक मुकाम पे पहुँच जाते हैं, लेकिन वो ये चीज़ें नहीं बताते कि वो बने कैसे हैं, इस मुकाम पे पहुँचे कैसे हैं। उसी हिसाब से बताता चलूँ सर, मैट्रिक में मुझे सप्ली लगी, मैं पढ़ाई में बहुत डल था। मुझे सर, इंटर में डी ग्रेड आया था, तो मैंने इंटर इम्प्रूव करके अपना सी ग्रेड लेकर आया था, तब जाके मैं यूनिवर्सिटी में एलिजिबल हुआ था। और सर, एक और चीज़ मैं बताता हुआ चलूँ, जब मेरा मेहरान यूनिवर्सिटी में एग्ज़ाम दिया था, मेरी सिलेक्शन नाम पासिंग मार्क्स भी नहीं आए थे एंट्री टेस्ट में। तो मैं sir, CL central library, university of Sindh का जो ज़ीरो पॉइंट है, वहाँ पे शाम को जब मैं लिस्ट देख के आया था, बैठ के रोया था। और वहाँ पे मैंने बैठ के अल्लाह ताला को कलाम किया था कि या अल्लाह, मुझे भी मदद कर, वो कौन-सी चीज़ है कि मैं नहीं हो पा रहा, मुझे पढ़ने का बड़ा शौक है। तो सर, उसी वक्त मैंने इरादा किया कि अब थोड़ी और तैयारी करूंगा एंट्री टेस्ट की और उसके बाद सिंध यूनिवर्सिटी का एक एंट्री टेस्ट था और फौरन मेरा मेहनत करने के बाद, थोड़ी सी और टाइम देने के बाद एंट्री टेस्ट दिया और अल्हम्दुलिल्लाह पहली लिस्ट में मेरा नाम आ गया, सिलेक्शन हो गई और इस तरह यूनिवर्सिटी ऑफ सिंध के साथ मेरा रिश्ता जुड़ गया। हॉस्टल में रहते थे 4 साल हमने सर, इसी में आईआईटी डिपार्टमेंट के में ग्रेजुएट हूँ। ये सर सेंट्रल लाइब्रेरी हो गई, आर्ट्स फैकल्टी हो गई, सेंट्रल कैंटीन हो गई, IT department के बाहर बैठ के समोसे खाना, चाय पीना और दोस्तों के साथ गप्पे उड़ाना। सर, ये सब चीज़ें आज भी मुझे याद आती हैं और आप लोग मेरे सामने बैठे हुए, मुझे वो सारी कहानियाँ, वो सारे दिन अपने ज़हन नशीन मेरी आँखों के सामने लौट आए हैं। माशाअल्लाह। सर, 4 साल काफ़ी, मैं बताता चलूँ, काफ़ी दोस्त ऐसे होते हैं कि माशाअल्लाह जो यानी अल्लाह ताला ने ना हर किसी को एक लिमिट और एक अलग ही यानी एक वो दी है, क्या कहते हैं, कैपेबिलिटीज़ दी हैं। कैपेसिटी। तो बिल्कुल, क्योंकि देखें, काफ़ी लोग जो माशाअल्लाह अच्छे ग्रेड्स वगैरह लाते हैं, गॉड गिफ्टेड कुछ होते हैं, कुछ हार्ड वर्किंग बहुत ज़्यादा होते हैं, जो उनकी मार्क्स वगैरह अच्छी आती हैं, वो अल्हम्दुलिल्लाह ज़िंदगी में बहुत आगे बढ़ जाते हैं और कुछ सर मेरी तरह होते हैं धक्के स्टार्ट, जो कि हर कदम-कदम पे यानी उनको चैलेंज फेस करना पड़ता है, उनको फेल्योर फेस करना पड़ता है। लेकिन उन दोस्तों को मैं ये कहता चलूँगा कि भाईजान, घबराना नहीं है, मेहनत करो, कोशिश करो, स्ट्राइक बैक करो। जैसे मैंने कहा कि सर, मैट्रिक में, इंटर में, सर यूनिवर्सिटी में मैं फेल होता रहा, लेकिन कभी भी एक मेरा उसूल होता था सर, क्लास कभी कोई मिस नहीं की। पढ़ाई ठीक है, समझ में नहीं आता क्लास, लेकिन आज भी मेरे टीचर इस बात की गवाही देंगे कि अटेंडेंस 100% और सबसे आगे हम बैठे होते थे, मैं होता था और मेरा कज़न होता था सर। मैडम कहती थी, "तुम पढ़ते क्यों नहीं हो?" हम कहते थे, "मैडम, पढ़ना सब कुछ हमें समझ में नहीं आता, सुन रहे हैं, देख रहे हैं, पेपर में लिख देते हैं जो समझ में आता है, लेकिन पढ़ाई समझ, किताबें समझ में नहीं आती, पता नहीं क्यों।" लेकिन कोशिश थी, अपना शौक था, हर क्लास अटेंड करते थे यूनिवर्सिटी की। आज भी मैं दोस्तों को बोलूँगा कि आपके अगर क्लासेज़ रिमोटली भी चल रहे हैं ना, तो आपको वो अटेंड करने चाहिए। If and but से आगे निकलोगे तो आपकी मंज़िल आपके हाथ में होगी, आपके सामने होगी, आपके कदम जो है आपकी मंज़िल पे पहुँचेंगे। सर, मुख्तसर किस्सा, यूनिवर्सिटी से सर जब हम पास आउट हुए, तो काफ़ी कोशिश की, काफ़ी मेहनतें की। लास्ट ईयर में बहुत मेहनत की थी सर, दिन-रात हमने पढ़ाई की थी कि किसी तरीके से पेपर पास हों, डिग्री लें। लेकिन सर, शायद किस्मत को कुछ और ही मंज़ूर था और जाते-जाते आखिर में हमें एक सप्ली दे गई। लेकिन फिर भी सर क्या हुआ, प्रोविज़न सर्टिफ़िकेट लेके हम सीधा गए कराची। कराची जाते ही जो हमारा अपीयरेंस लेटर था, उसी की बेसिस पे मैंने क्या किया कि कंपनीज़ में अप्रोच करना शुरू कर दिया, तो आपको कहीं न कहीं से कोई दोस्त बता देता है, तो मेरे फादर के एक दोस्त ने एनएसएन टेलीनॉर प्रोजेक्ट में उन्होंने इंटर्नशिप के लिए मेरी बात की, उन्होंने कहा कि ठीक है, आप आ जाओ, पैसे नहीं देंगे। तो मैंने कहा कि ठीक है, पैसे ना दो, काम करने का मौका दो, मुझे काम सीखने का मौका दो और उसके साथ-साथ सर ये था कि ये भी पता था कि पीछे से हम फेल हैं। ठीक है, काफ़ी जो सर स्टूडेंट्स होते हैं जिनकी अच्छे मार्क्स वगैरह होते हैं, उनको तो तसल्ली होती है, लेकिन मेरे जैसे बच्चे बहुत डिसहार्टेड होते हैं। वो यानी और बैकवर्ड पीछे चले जाते हैं कि यार, हम कहाँ जाएँ, घर में छुप के बैठ जाते हैं। तो मैं उन दोस्तों को बोलूँगा, घबराने की कोई बात नहीं है भाईजान। जो अगर आपको यानी अगर हिम्मत है ना, तो मैं आपके सामने मिसाल बैठा हुआ हूँ भाईजान, कोई स्टोरी नहीं सुना रहा, कुछ नहीं सुना रहा। मेरे टीचर्स इस वक़्त जो सुन रहे हैं, मेरे दोस्त जो इस वक़्त सुन रहे हैं, वो सब इस बात की एग्री करेंगे और मैं बताते हुए मैं डर या घबरा शर्मा नहीं रहा। वो इसलिए सिर्फ़ बताने का मकसद है कि भाईजान देखो, माशाअल्लाह जो टैलेंटेड या जो अच्छा ब्रिलियंट स्टूडेंट होता है, तो वो उसके लिए तो कहते हर कोई कहता है कि यार, ये तो निकल जाएगा। लेकिन मेरे जैसे जो बैक बेंचर हैं, जो पीछे वाले हैं, जो मार्क्स में समझ में किताबें कुछ को नहीं आती, कुछ को फ़ौरन आ जाती हैं। ये कुदरत का कानून है, आपका और मेरा कानून नहीं है। हमें कुदरत ने ये सब सलाहियतें दी हुई हैं। तो करते-करते सर वहाँ पे पहुँचे, काम सीखने का मौका मिला और यहाँ पे सर एक मैं दोस्तों के लिए, एक स्टूडेंट्स के लिए एक बात हाइलाइट करता हुआ चलूँगा। वो ये कि जब अगर आपको कभी भी यूनिवर्सिटी से पास आउट होते हो या फाइनल ईयर में होते हो, तो आपको अपना टारगेट ज़हन में रख लेना चाहिए कि यार, मुझे इस मंज़िल पे जाना है, तो मुझे उसी पे फ़ोकस करना चाहिए। आप फाइनल ईयर में 10 मंजिलें ना चुने कि आपने जावा भी कर ली, जावा एक्सपर्ट भी बनना है, सी कर ली तो सी में भी बनना है, सिस्टम एडमिनिस्ट्रेटर है तो सिस्टम एडमिनिस्ट्रेटर बनना है। ऐसे ना करो खुदारा, एक टारगेट रखो, एक मंजिल पकड़ो और उसी पे फोकस करो। इसका मैं मिसाल ऐसे दूंगा कि अल्लाह ताला ने हमें आंखें दो दी हैं लेकिन नजर हमारी एक है। अगर हम फोकस करना चाहेंगे तो सिर्फ एक चीज को कर सकते हैं, मैं दोनों उंगलियों को फोकस नहीं कर सकता। तो इसी मिसाल को लेते हुए सर, मैंने फाइनल ईयर में सिर्फ और सिर्फ मुझे एक चीज समझ में आई थी, वो तो मेरा सब्जेक्ट है सेल्यूलर नेटवर्क्स और मेरा पूरी थ्रू आउट डिग्री में सिर्फ एक ही सब्जेक्ट में ए ग्रेड है, वो है सेल्यूलर नेटवर्क्स। वो मुझे बहुत समझ में आ गई थी सर। उसमें ये था कि जब मैंने इंटर्नशिप की थी तो मैंने देखा था इसमें मोबाइल फोन अनलिमिटेड पैकेज मिल जाता है। मैंने कहा मैं गरीब बंदा सर, मेरी हालात ये थे कि 4 साल मैंने यूनिवर्सिटी में पढ़ाई की, 2004 टू 2007-8 तक सर, 3000 रुपए का मोबाइल नहीं रखने की ताकत थी। फाइनेंशियली इतनी इजाजत नहीं थी कि मैं इतनी अफोर्ड नहीं कर पाता था कि 1100 मोबाइल वो रख सकूं। लेकिन आज अल्लाह ताला की इतनी मेहरबानी है कि मेरे वो अल्हम्दुलिल्लाह, अल्हम्दुलिल्लाह, 3 लाख रुपए का फोन मेरे हाथ में। ये सिर्फ और सिर्फ ये बताने की मैं बड़ाई बयान नहीं कर रहा, मैं सिर्फ ये बताना चाह रहा हूं दोस्तों को कि उस वक्त मेरे क्या हालात थे, मैंने कैसे उस पर कंट्रोल किया, कैसे उस पर मैंने फाइट बैक किया। आपको कभी भी कैसे भी हालात हो, कभी नहीं घबराना, चाहे इस पढ़ाई की तरफ से हो, एग्जाम्स की तरफ से हो या घरेलू हालात हो या फाइनेंशियल चैलेंजेस हो, आप कोशिश करो, कोशिश करो। मैं सर बताता हुआ चलूं यहाँ पे एक और मजेदार बात। हमारे सिंध यूनिवर्सिटी के आगे ही एक मज़ार है छोटा सा फाटक के करीब। सर, खाने के लिए पैसे नहीं होते थे, वहां पे जाके हम नंगर खाते थे। यानी ये वो दिन है कि सिर्फ और सिर्फ अपना गुजारा करते थे, कहते थे कि आज का दिन गुजर जाए, कल की कल देखेंगे हम। यानी अपनी पढ़ाई से नहीं हटे, ठीक है, जो हमारा टारगेट था उससे दूर नहीं हटे। घर के चैलेंजेस होते थे, इतने चैलेंजेस होते थे सर, बता नहीं सकता कि क्या क्या दर्द हमने सहे हैं। उसके बाद करते करते कराची आ गए। कराची जब हमें फ्री ऑफ कॉस्ट हमें ऑफर हुई, तो उसके लिए मैं दोस्तों को ये बताता हुआ चलूंगा, अगर कोई आपको फ्री ऑफ कॉस्ट अपनी ग्रेजुएशन के बाद या लास्ट ईयर में आपको अगर कोई ऑफर करता है कि विदाउट पे आके मेरे पास काम करो, तो खुदारा, खुदारा उस ऑफर को एक्सेप्ट करे। मैं फिर कहता हूं अपने स्टूडेंट्स को, अपने भाइयों को, बहनों को, कोई भी अगर प्रोफेशनल लाइफ में आकर आपको फाइनल ईयर में या थर्ड ईयर में या ग्रेजुएशन के बाद कितने में भी ऑफर करता है, फ्री ऑफ कॉस्ट ऑफर करता है, आप उसके पास जाओ, काम सीखो। वो इसलिए कि आप ये देखो कि देखो, आपको वो अपनी ऑफिस में, प्रेमिसेस में आपको एक्सेस दे रहा है, उसके साथ साथ आपको इंटरनेट दे रहा है। अगर आपने कोई कंपनी ज्वाइन की है तो वहां पे आपको एसी माहौल मिलेगा, ठंडा पानी पीने के लिए मिलेगा, दो वक्त की चाय मिलेगी। तो भाईजान, घर पे बैठे रहने से अच्छा है कि भाईजान वो फैसिलिटी अवेल करो, पैसा आपके पास खुद ब खुद आएगा। और यहाँ पे जो काफी दोस्तों के कमेंट्स आते हैं कि भाई, आप यानी पैसे क्या मिल रहे हैं, मुफ्त में क्यों काम कर रहे हो, क्या करोगे जाके, तो इसको दरगुजर करो, क्योंकि वो आपका डेवलपमेंट का फेज है। जब एक बीज भी अगर हम जमीन में लगाते हैं ना, तो वो जमीन फाड़ के बाहर आता है। वो वैसे बीज नहीं निकलता, वो पौधा वैसे नहीं निकलता, वो पौधा भी जमीन फाड़ के बाहर आता है। तो ऐसे समझो कि आपका भी उस वक्त डेवलपमेंट का फेज है, तो उस वक्त आपको कोई भी अगर अपॉर्चुनिटी मिलती है, उसको अवेल करो। आहिस्ता आहिस्ता आपके जो फोकस गोल्स हैं, उस पर काम करो, लेकिन जीने के लिए एक वो आपकी लाइफ लाइन होनी चाहिए, जो भी ऑफर आती है एक्सेप्ट करो। तो सर, ऐसे ही मुझे एक ऑफर मिली इंटर्नशिप की विदाउट पे की, मैंने वो काम की। उसके बाद सर, पहली जो मेरी जॉब लगी, पेड जॉब, वो थी 3000 की और वो था गवादर, उमाड़ा, अगोर साई, बलूचिस्तान में काम था। सर, माशाल्लाह आपका जितना एक्सपीरियंस है, आपके पास पता होगा कि बलूचिस्तान में क्या क्या चैलेंजेस हैं। पीने के लिए साफ पानी नहीं। रात को मुझे कहा गया था वहां पे होटल वगैरह होगा कंपनी ने। जब वहां गए तो सर, होटल का नाम और निशान नहीं था। मैनेजर ने कहा कि जफर, अब बताओ होटल, मैंने तो तुम्हें पैसे दिए हैं, ठीक है, बुक करवाओ, लेकिन अब वहां पे होटल ही नहीं है तो कहाँ पे बुक करवाऊं सर? फिर क्या हुआ, रात को सोने के लिए सर, टेलीकॉम का जो इक्विपमेंट आता था, उसमें प्लास्टिक वाली बबल रैप आती है, पटाखों वाली शॉपर, रात को वो बिछा के सोते थे। जब सुबह को उठते थे, वो हवा में उड़ जाती थी, मट्टी में लेटे हुए होते थे। लेकिन जुनून था, काम सीखना है, मकसद यही था, काम सीखना है। पैसे नहीं थे जेब में, सिर्फ 3000 रुपए थे, उसमें गुजारा करना है, लेकिन काम सीखना है, आगे बढ़ना है। जो अपने ख्वाब देखे हैं जहाजों में बैठने के, या अपने बच्चों को अच्छी तालीम देने के, वो कैसे पूरे होंगे या अपने घर के हालात कैसे बेहतर होंगे। ज़फ़र, मैं यही सोच के आगे बढ़ता रहता था, नहीं देखता था कि मैं कहाँ हूँ, मैंने क्या पहना हुआ है। सर, मुझे आज भी याद है, जब मैं उस वक़्त होता था तो मैं उस वक़्त कराची के लाइट हाउस से शॉपिंग करता था। यूज़्ड शर्टें पहनता था, यूज़्ड जूते लेता था, यूज़्ड घड़ियाँ लेता था। लेकिन जितनी अपनी कैपेसिटी थी, जितनी अपनी ताकत थी, हलाल तरीके से उसमें जीने की कोशिश करता था, उसमें बेस्ट लाने की कोशिश करता था। उसके साथ करते-करते सर, फिर अल्लाह ताला की मेहरबानी हुई, पता नहीं कहाँ से किसी ने हमारा हाथ पकड़ा। उसने, उस मेंटर ने मुझे एक चीज़ बोली थी कि ज़फ़र, मैं तुम्हें मछली पकड़ना सिखाऊँगा, पकड़ के कभी भी नहीं दूँगा। यानी मैं तुम्हें जॉब लेना सिखाऊँगा, जॉब लेके कभी भी नहीं दूँगा। एक मर्तबा अगर तुम्हें जॉब लेना आ गई तो फिर ऐसे समझो पूरी दुनिया में तुम कहीं पे भी जॉब जाके ले सकते हो। और उसके साथ-साथ, उसके बाद सर, मैं एक मेरा मोटिव ये बना कि मैं अपने फॉलोअर्स नहीं, लीडर्स बनाता हूँ। मैं अपने दोस्तों, भाइयों को दौड़ के उनके साथ उनके लेवल पे कहता हूँ कि जिस तरह मुझे अगर अल्लाह ताला ने थोड़ा बहुत कुछ दिया है, तो आपको भी दे सकता है। आओ, कैसे मिलेगा? मैं आपकी हेल्प आउट करता हूँ। जो मेरे पास है, मैं हाज़िर हूँ। तो सर, किस्सा मुख्तसर, इस तरह आहिस्ता-आहिस्ता जर्नी करते पिछले 10 साल से मैं अमेरिका में हूँ और अल्हम्दुलिल्लाह एक कंपनी मैं मल्टीनेशनल रन भी कर रहा हूँ और उसके साथ-साथ कुछ कंपनीज़ को ग्लोबली मैं मोबाइल नेटवर्क के हिसाब से कंसल्टेंसी भी देता रहता हूँ। बहुत ज़बरदस्त। सर, 1 मिनट सर, आपका माइक म्यूट है सर, दो सर, आपका माइक म्यूट है। मैं आपसे, मेरी आवाज़ आ रही है आपको? जी, सर, बिल्कुल आ रही है। ये बताइए कि अब हमारे बच्चों को थोड़ा-सा गाइड कीजिए कि वो ज़फ़र कैसे बने? सर, वो ऐसे बन सकते हैं कि सबसे पहले सर, थोड़ा-सा मैं बैकग्राउंड बताता हुआ चलूँ, डिजिटल सिंध ये जो आप देख रहे हैं, इसका यानी 2 माह पहले ही एक यानी चीज़ जागी कि ज़फ़र ने अगर जो मसले-मसाइल देखे, जो प्रॉब्लम्स देखी, जो हर्डल्स देखी, उस पे ओवरकम कैसे किया जाए। क्योंकि इस वक़्त मैं आपको बताता हुआ चलूँ सर, जैसे कि आपने मुझे बताया कि 37,000 जो है एनरोल्ड एक्टिव स्टूडेंट्स हैं हमारे। तो मैं उन 37 स्टूडेंट्स अगर मुझे इस वक़्त सुन रहे हैं, तो मैं वो ही ज़फ़र भुट्टो हूँ, जो सिंध यूनिवर्सिटी की पॉइंटों पे जिसने सफ़र किया है, जिसने आपकी सेंट्रल लाइब्रेरी में बैठ के पढ़ाई की है। दोपहर को अगर मैं पढ़ाई वाला बंदा नहीं था, दोपहर को अगर गर्मी होती तो वहाँ पे यानी एसी लगे होते थे सर, वहाँ पे हम जाके बैठ जाते थे और सिर्फ़ गर्मियों में यानी ये कहते थे कि चलो सुकून के 2-4 मिनट गुज़र जाएँगे। आर्ट्स फैकल्टी में मैंने सर वहीं पे बैठ के घूमा फिरा है। मैं भी आप भाइयों, आप ही की तरह स्टूडेंट था, वहीं पे था जहाँ पे आजकल आप हो। आज से 12 साल पहले उसी गर्मी में, उसी पत्थरों में, उसी यूनिवर्सिटी सिंध में मैं रहता था, उसी हॉस्टल पे मेरी रहाइश थी। उसी यानी शाम को जामशोरो फाटक पे अगर हॉस्टलर है मेरे दोस्त, तो शाम को वहीं जाते होंगे खाने-पीने या सोसाइटी आते होंगे। उसके साथ-साथ ये है सर कि डिजिटल सिंध जब हमने बनाया तो उसका आज के डिजिटल इस वर्ल्ड में 2020 में सर, हर चीज़ डिजिटली हो गई है। ये पूरी दुनिया एक ग्लोबल विलेज बन के रह गई है और कोरोना ने जो बंदे, वो कहते हैं ना कि कुब्बे को लत लगी तो वो सीधा हो गया। तो हमारे कोरोना की आने की वजह से जहाँ दूसरे मसाइल हुए हैं, वहाँ एक अच्छी बात ये हुई है, जो बंदे डिजिटल नहीं थे वो भी डिजिटल हो गए। जो बंदे इंटरनेट यूज़ नहीं करते थे वो भी इंटरनेट पे आ गए। सर, आपने देखा होगा आपके अपने कुछ प्रोफेसर्स, मैं उनको कोई गलत बात नहीं ये कह रहा हूँ कि पहले वो यूज़ टू नहीं थे, लेकिन कोरोना की वजह से वो डिजिटली हो गए। कॉन्फ्रेंसेस, आपकी मीटिंग्स वगैरह कंडक्ट होना शुरू हो गई। तो सर, उसी से रिलेटेड बताऊँगा चलूँ कि आज के दौर में डॉलर कमाने के लिए आपको मुल्क से बाहर आने की ज़रूरत नहीं है। आप जहाँ हैं वहाँ डॉलर को ला सकते हैं। आज झमपीर, छाछरो, थर पारकर, नंगर पारकर, मिठी, ठिकराटो कहीं पे भी हैं, आप पन्नो आकिल, घोटकी कहीं पे भी हैं, आप डॉलर को वहाँ ला सकते हैं। अगर आपके पास एक डिजिटल गैजेट इंटरनेट कनेक्शन के साथ मौजूद है, तो वहाँ पे आप ऑनलाइन अर्निंग कर सकते हो। अब उसमें सर काफ़ी सारी स्किल्स हैं, मैं उसकी एग्ज़ाम्पल से देता हुआ चलूँ। जैसे आपका ग्राफिक डिज़ाइनर है, कंटेंट राइटर है, ब्लॉगर है, यूट्यूबर है, वीडियो एडिटर है, ग्राफिक डिज़ाइनर जैसे कहा, लोगो डिज़ाइनर है। और सर, मज़े की बात ये है कि देखें, बड़े शहरों में हमारे स्टूडेंट्स को कुछ पॉकेट मनी के लिए साइड में जॉब्स अपॉर्च्युनिटीज़ या उसके साथ साथ ट्यूशन फैसिलिटीज मिल जाती हैं। इवन हैदराबाद सिटी में जो रहते हैं, उनको भी मिल जाती है। लेकिन सर, मुझे जितना अंदाज़ा है, 7 से 8 I think hostels हैं या उससे ज़्यादा है सिंध यूनिवर्सिटी की। बॉयज़ हॉस्टल्स की मैं बात कर रहा हूँ। हज़ारों सर वहाँ पे स्टूडेंट्स बैठे हुए हैं, उनके पास वाईफ़ाई का कनेक्शन है। उनको सिर्फ़ और सिर्फ़ स्किल्स के बारे में बताना कि भाईजान, जो भी आपका शौक है, पढ़ाई तो आप कर रहे हो, वो आपकी मेजर है, आप उसमें करते रहो। लेकिन 1-2 घंटे अगर एक्स्ट्रा बैठ के आपको, जैसे सर आपने यूनिवर्सिटी ऑफ सिंध को मैं सर दोनों हाथों से सलाम करता हूँ कि आपने हॉस्टल्स में वाईफ़ाई दिया है। थोड़ा बहुत जितना भी यानी आपका कनेक्शन है, जितनी भी स्पीड है, जितनी भी ताकत है, उस हिसाब से उनको दिया है। सर, मुझे याद है कि 2004-5 में सर पूरी हॉस्टल में सिर्फ़ 1 कैफ़े होता था, उसमें 4 से 5 कंप्यूटर होते थे, कभी चलते थे, कभी नहीं चलते थे। सर, 2-2 दिन पहले हमें नाम लिखवाना, बुकिंग करवानी पड़ती थी कि यार, हमें थोड़ी देर बैठने इंटरनेट यूज़ किया जाए। आपने तो माशाअल्लाह सर वो काम किया है, जिसकी जितनी तारीफ़ की जाए कम है। तो सर, अब उन दोस्तों को, हॉस्टलर्स को लिए ये है और माशाअल्लाह हमारी जो बहनें हैं मारवी हॉस्टल पे, हज़ारें वहाँ पे स्टूडेंट्स रहती हैं और तो उनके लिए ये है कि वो अपने कोई भी डिजिटली स्किल्स सीख सकते हैं, अगर कुछ को आते हैं। काफ़ी कुछ लोग ये है कि सर इंटर से ही सीख के आ रहे होते हैं या घरों पे उनके फैसिलिटीज़ होती हैं, कंप्यूटर्स होते हैं, they are good on that। तो उसके साथ-साथ उनको सिर्फ़ ये डाइवर्जन अवेयरनेस देनी है कि भाईजान, अब ये ग्लोबल मार्केट आपकी उँगलियों पे आ गई है। ये जो सेल फ़ोन है ना, ये मेरा सिर्फ़ मोबाइल फ़ोन नहीं है, ये पूरी की पूरी दुनिया है एक। अगर मैं इस पे कोई भी चीज़ बेचना चाहूँ, कोई भी अपना स्किल्स अगर सर्विसेज़ देना चाहूँ, तो मैं ईज़िली दे सकता हूँ। आपको अभी अमेरिका आने की ज़रूरत नहीं है, आप पाकिस्तान में अपने हॉस्टल में बैठ के अमेरिकन बच्चे को ट्यूशन पढ़ा सकते हो और मेरे जैसी जो कंपनियाँ हैं, उनके लिए लोगो बना सकते हो, मेरे लिए कंटेंट राइटिंग कर सकते हो। मेरे लिए नहीं, जितनी भी कंपनियाँ इंटरनेशनल मार्केट, आपके सामने सारी सब खुली हुई हैं। सर, उसके साथ-साथ दोस्तों को बताता चलूँ, काफ़ी दोस्त जानते भी हैं, फ्रीलांसिंग की वेबसाइट्स आपके लिए अवेलेबल हैं। आपकी फाइवर हो गई, आपके लिए अपवर्क हो गई, फ्रीलांसर हो गई। उसके साथ-साथ दोस्तों को बताता चलूँ, एक वेबसाइट है फाइवर, fiverr.com। वो जो है उसपे रजिस्ट्रेशन बिल्कुल फ्री है भाईजान, कोई आपके लिए कोई फीस वगैरह नहीं है। उसके साथ-साथ आपको अगर सर कुछ आते हैं स्टूडेंट्स, जैसे मेरे पास चैलेंज आ रहा था जब मैंने डिजिटल सिंध शुरू किया था कि भुट्टो, ठीक है, आप बता तो रहे हो, बोल तो रहे हो, लेकिन सपोज़ मैंने ग्राफिक डिज़ाइनिंग सीखनी है, मैं कहाँ से सीखूँ? उसके लिए भी सर ये हिकिड़ो मिंट तव्हांखे इंटरप्ट कंदसि। अगरि इहे वेबसाइट्स अगरि तव्हां वटि कुझु रिटन फॉर्म में हुजनि, त अगरि काइंडली उहे कुझु स्लाइड्स हुजनि या उहे असांखे शो कंदा हलो, त उहे ॿार उहे शयूं असांजा स्टूडेंट उहे नोट करे वठनि। ठीक आहे मैडम, बिल्कुलु, बिल्कुलु, ज़रूरु कंदो थो हलां। रिकॉर्ड थिए पियो मैडम, मुंहिंजे ख़्याल। जी, मां जी, रिकॉर्ड थिए पियो, पर सर स्क्रीन ते अगरि उहे डिटेल्स अची वञनि, त असांजा स्टूडेंट जेके हींअर लाइव ॿुधणु चाहिनि, ॾिसणु चाहिनि पिया उन्हनि शयुनि खे, त हुननि जे लाइ फ़ाइदे जी शइ थींदी। ठीक आहे। बिल्कुलु मैडम, हाणे उन सां गॾो गॾु मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां। तव्हां बिल्कुलु सही चयो मैडम, मां उन्हनि दोस्तनि भाइरनि जे लाइ एतिरी आसानी करे थो सघां, मां हुननि खे लाइव स्ट्रीमिंग ते स्क्रीन शेयर करे हुननि खे ॿुधाए थो सघां त उहे जी sir, that would be great। ठीकु आहे मैडम जी, हाणे मां ॿुधायुमि त हे वेबसाइट आहे fiverr.com। हिन ते मां दोस्तनि जे लाइ इहो चवंदो, मां उर्दू में चवां थो मैडम, छो त घणी अंडरस्टैंडिंग जेका आहे उर्दू जी आहे। Sure sir। अगरि तव्हांजी इजाज़त हुजे त सर। सर, तव्हांजो mic Feel free to talk in any language। Okay, thank you very much sir। मुंहिंजी कोशिशि इहा आहे त जेतिरो घणे खां घणो हे मैसेज मां दोस्तनि ताईं पहुचाए सघां या स्टूडेंट्स ताईं पहुचाए सघां, उहा कॉमन असांजी जेका लैंग्वेज आहे उर्दू आहे, नेशनल लैंग्वेज उर्दू आहे, त उन में आसानी थी वेंदी दोस्तनि खे। तो भाइयों, आपको मैं दिखाता हुआ चलूं, ये देखें, जैसे मैंने कहा कि ये वो वेबसाइट्स हैं, ये वो पोर्टल्स हैं जहां पे आप ऑनलाइन अर्निंग अपनी स्किल्स वगैरह दिखा सकते हो। और उसके साथ हम स्किल्स पे जाने से पहले आपको मैं एक और बात बताता हुआ चलूं कि आपने तो काफ़ी ऐसे होते हैं स्टूडेंट्स जो कहते हैं कि हमें स्किल्स सीखनी है सर। आपको यानी मैं एक वो चीज़ बताता हुआ चलूँ कि आप स्किल्स कहाँ से सीख सकते हो फ्री ऑफ कॉस्ट, क्योंकि क्योंकि सर देखें, काफ़ी लोग ईज़िली अफ़ोर्ड तो कर लेते हैं, कुछ लोग ऐसे होते हैं जो कि अफ़ोर्ड नहीं कर पाते, तो उनके लिए, उनकी आसानी के लिए मैं आपको दिखाता हुआ चलूँगा कि आप मेरी स्क्रीन पे देख सकते हैं। सर, ये dgskills.pk government of Pakistan की वेबसाइट है, फ्री ऑफ कॉस्ट। आपको सिंपल इसमें साइन अप करके उसके बाद आप कोर्सेज अगर देखेंगे यहाँ पे, तो आपको हर कोर्स मिल जाएगा फ्री ऑफ कॉस्ट में, ठीक है? आप ये देखें, e commerce management, auto CAD सीखनी है, क्रिएटिव राइटिंग, अगर किसी ने ब्लॉगर बनना है तो वो आपके पास कोर्सेज अवेलेबल हैं यहाँ पे। और उसके साथ-साथ आपको मैं दिखाता हुआ चलूँ, यहाँ पे पूरी लिस्ट मौजूद है। अगर कोई बेसिक से कोर्स करना चाहता है, ठीक है, तो आप यहाँ से कर सकते हो। ये देखें, डिजिटल मार्केटिंग का कोर्स पड़ा हुआ है, डिजिटल लिटरेसी का पड़ा हुआ है, क्रिएटिव राइटिंग के लिए पड़ा हुआ है, सर्च इंजन ऑप्टिमाइजेशन के लिए, ग्राफिक डिजाइनर के लिए कोर्स पड़ा हुआ है, वर्डप्रेस, आपने अगर वेबसाइट बनानी है, आप नेक्स्ट लेवल पे, जैसे IT, software, computer science के जो स्टूडेंट्स हैं, वो यहाँ पे आ सकते हैं। ग्राफिक डिजाइनर, आपके सर बहुत बड़ा डिपार्टमेंट है हमारी सिंध यूनिवर्सिटी में, वो है आर्ट्स एंड फैकल्टी। आपकी जो भी क्रिएटिविटी है, जो भी स्किल्स है, आप उसको डिजिटल ला सकते हो। आप यहाँ से ग्राफिक डिजाइनिंग के कोर्सेज कर सकते हो। सर, ये तो अब हो गया बेसिक लेवल का। अब कुछ हमारे स्टूडेंट्स होते हैं जिनको बेसिक लेवल मालूम होती है, वो कहते हैं कि हमें एक्सपर्ट लेवल पे जाना चाहिए या इंटरनेशनल लेवल पे जाना चाहिए। तो उन दोस्तों के लिए इस वक्त मैं सिर्फ एक मिसाल देता हुआ चलूंगा। ये आपके सामने हार्वर्ड यूनिवर्सिटी की वेबसाइट है। यहाँ पे फ्री कोर्सेज सर मौजूद हैं, यहाँ पे आप फ्री कोर्सेज कर सकते हो। आप देखते हुए चले कि ये हार्वर्ड यूनिवर्सिटी की, अमेरिका की आपके सामने वेबसाइट है। यहाँ पे आपकी जो रिलेटेड आपका जो स्किल है, आप उसको सर्च करें। अगर ये नहीं करवाती थी तो एमआईटी का कोर्स आपके पास मिल जाएगा। एमआईटी का नहीं मिलेगा तो आप इस स्टैनफोर्ड की वेबसाइट पे जाके देख सकते हैं। तो यहाँ पे काफी सारे ऐसे कोर्सेज हैं जो कि आप फ्री में कर सकते हो। उसके बाद हम आ जाते हैं, आपका स्किल सेट बन गया। स्किल के बाद अब आपको मैं वेबसाइट बताऊंगा जहां पे आप ऑनलाइन अर्निंग कर सकते हो। वो है, एक तो ये है fiverr.com, FIVERR। इसकी खूबी ये है कि इस पे रजिस्ट्रेशन की कोई फीस नहीं है, कुछ नहीं है, कोई आपको चार्जेस नहीं लगेंगे। अपना प्रोफाइल बनाए, प्रोफाइल के बाद आपको गिग्स बनानी है। गिग्स वगैरह बनाने के लिए आपको, यानी मैं लिंक में आपको वीडियो शेयर कर दूंगा ट्रेनिंग की। मैंने इस पे पूरा सेशन करवाया हुआ, एक लाइव डेमो दिखाया कि किस तरह ऑर्डर देते हैं, किस तरह ऑर्डर रिसीव होता है और अगर आप प्रोजेक्ट डिलीवर करते हो तो आपको किस तरह डॉलर्स में पैसे मिलते हैं। वो पैसे आप पाकिस्तान में किसी भी बैंक, किसी भी ई पैसा, किसी भी जैज मनी के थ्रू आप वो पैसे रिसीव कर सकते हो। कोई रिस्ट्रिक्शन नहीं है, कुछ भी नहीं है, सारा काम लीगल है। आपको यानी अर्निंग के लिए, स्पेशली जो मेरे हॉस्टलर्स हैं, जो देहातों से, डिफरेंट रीजन से आए हुए हैं, उनके लिए मैं बताता हुआ चलूं तो ये आपके लिए एक तो ये वेबसाइट है। अब कुछ दोस्त कहते हैं कि अफोर्ड कर पाते हैं कि हमने पेड वगैरह प्रोफेशनल अगर हमें या दूसरी पोर्टल्स पे भी जाना है, तो आप ये देखें, अपवर्क करके एक वेबसाइट है, यहाँ पे भी कर सकते हैं। In demand talent on demand, आप अपवर्क is how, तो आप यहाँ से देखें कि स्टार्ट कर सकते हैं। आप इनकी डेमो देखें तो आप यहाँ पे देखें, जैसे मैंने आपको ट्रेनिंग्स के लिए वेबसाइट बताई थी, आप कहाँ से ट्रेनिंग कर सकते हो, उसी तरह ये देखें, सेलिंग सर दुकान भी लगी हुई है कि अगर आपने वेब, मोबाइल, सॉफ्टवेयर डेवलपमेंट करनी है तो आप यहाँ पे करें, डिजाइन, क्रिएटिव यहाँ पे, कंटेंट राइटिंग यहाँ पे है, सेल्स मार्केटिंग यहाँ पे है, एडमिन सपोर्ट देनी है वो यहाँ पे है। तो दोस्तों को मैं यहाँ पे एक और चीज बात बताता हुआ चलूं सर, वो ये कि आप अगर चाहते हो, ठीक है, आप अगर ये समझते हो कि आपने क्रिएटिव चीजों पे नहीं जाना, मैं नहीं कर सकता, तो आप अगर समझते हो एडमिन सर्विसेज दे सकते हो, एमएस ऑफिस वगैरह जो है उस पे आप यानी बता सकते हो, बात कर सकते हो, या आपको कंप्यूटर ऑपरेटर का काम करना है कुछ डॉलर्स में, तो मैं उन दोस्तों को बताता हुआ चलूं कि काफी ऐसी दुनिया में लोग हैं जो मेरे जैसे, जो कि ये कहते हैं कि ठीक है, हम इतना बिजी हैं काम में, हम यानी डाटा एंट्री नहीं कर सकते, मुझे एक्सेल कोई शीट बनवानी है, मैं नहीं कर सकता, लेकिन $2 $5 पर आवर पे मैं अपवर्क पे जाके दे देता हूँ कि भाईजान, मुझे 2 घंटे के लिए डाटा ऑपरेटर चाहिए। जो कि मेरा ये डाटा एंट्री करके मुझे एक्सेल शीट बना के दे। तो जो दोस्त सिर्फ कंप्यूटर चलाना भी जानते हैं, तो उनके लिए भी काम मौजूद है यहाँ पे भाईजान। वो लोग भी कुछ ना कुछ अर्निंग कर सकते हैं। अगर सर, एक बच्चे ने पूरे महीने 30 दिनों में $100 नहीं तो अगर $50 भी कमा लिया, तो it means आपने ₹8000 कमा लिए। आठ ना होने से कुछ होना बेहतर है भाइयों। तो इसीलिए डिजिटल सिंध प्लेटफॉर्म के थ्रू या मैं या मेरे जैसे काफी दोस्त आजकल इस बात के बारे में खुल के बता रहे हैं कि आप डिजिटली कनेक्ट जैसे हो गए हो। जिस तरह आप यूट्यूब की वीडियो देखते हो, इसी तरह यूट्यूब की वीडियो अपलोड करने से आपको पैसे मिल सकते हैं, आपके व्यूअरशिप बढ़ सकती है। ये वो अपॉर्चुनिटीज हैं जहां से आप आगे बढ़ सकते हो, आप आगे आ सकते हो। ये जैसे अभी मैं बहुत ही शुक्रगुजार हूं अपने वीसी साहब का, जिन्होंने मुझे मौका दिया और इन्होंने मुझे यानी कहा कि आप आए, दोस्तों को बताएं और मुझे भी काफी खुशी हो रही है कि मैं आप लोगों से बात कर पा रहा हूँ, ये चीज बता पा रहा हूँ। और उसके साथ साथ मैं ये भी बताता हुआ चलूं कि जैसे मैंने आपको, मैडम ने कहा कि वेबसाइट, उसके साथ साथ एक और भी है वेबसाइट। ये अपवर्क आपके सामने आ गई और उसके साथ साथ फिर तीसरी आ जाती है फ्रीलांसर, freelancer.com। ये भी आप देख लें, एक ये भी वेबसाइट है। अगर आप चाहते हैं, आपको ज़रूरत है, आप एक नेक्स्ट लेवल पे ज़्यादा टाइम दे सकते हो, तो एक ये भी वेबसाइट है। काफ़ी स्टूडेंट्स कहते हैं कि हम हैदराबाद में रह रहे हैं, क्या करें? अभी अगर यूनिवर्सिटीज बंद है तो हम क्या करें? गांव चले गए हैं, सपोज थर में बैठे हुए हैं। तो भाइयों, मैं बताता हुआ चलूं कि आप इनके थ्रू, आपको कहीं जाने की जरूरत नहीं है, डिजिटली इस दुनिया के साथ कनेक्ट हो जाओ। आप देखो फिर आपके साथ कैसे होता है। एक मरतबा फिर कहता हूं, ये देखें, dgskills.pk, government of Pakistan की फ्री ऑफ कॉस्ट वेबसाइट। आप यहाँ से कोर्सेज कर सकते हो। अगर एक्सपर्ट लेवल के हो तो हार्वर्ड यूनिवर्सिटी से करो। इंटरनेशनल, दुनिया की टॉप 5 यूनिवर्सिटियों में से एक ये यूनिवर्सिटी है। आप यहाँ से कोर्सेज कर सकते हो, फ्री ऑफ कॉस्ट कोर्सेज है। ये जो आप लिस्ट देख रहे हो, आप अगर इसमें सब्जेक्ट में सर देखेंगे, सपोज मैंने बिजनेस सिलेक्ट किया है, तो आप देखेंगे ये बिजनेस के 44 फ्री कोर्सेज आ गए हैं, 44 कोर्सेज फ्रॉम हार्वर्ड यूनिवर्सिटी। आपको कहीं जाने की जरूरत नहीं है, आप हार्वर्ड यूनिवर्सिटी से डायरेक्ट ये कोर्सेज कर सकते हो बिजनेस रिलेटेड। इसी तरीके से काफी सारे हैं, आप यहाँ से कर सकते हो। उसके साथ साथ ये आ गया, आपकी ट्रेनिंग आ गई। तो ये देखें, ये सारी पड़ी हैं। ये फाइवर जो है, ये फ्री ऑफ कॉस्ट है। कुछ सर सवाल ये करते हैं कि अपवर्क जो है वो पैसे मांग रहा है प्रो वर्जन के लिए, काफी कुछ ऐसी लिमिटेशंस होती हैं। तो आप फाइवर पे आके काम करो, फ्री ऑफ कॉस्ट काम करो भाईजान। पहले सीखो, यहाँ से पैसा कमाओ, फिर अगले स्टेप पे जाके लगाओ। तो सर, आज के दौर में जैसे कहा, और सर, एक और चैलेंज मुझे आज कल सुनने में आया है और मैंने खुद फेस किया है, वो ये कि काफी मेरे पास जो कमेंट्स आ रहे थे, आज ही मैंने एक सेशन भी किया, कि वो कह रहे थे इंटरनेट नहीं है, एंड्रॉयड फोन है, लैपटॉप है, लेकिन इंटरनेट नहीं है। तो सर, आपको भी मालूम होगा, किसी जमाने में हम सुनते थे कि घर में बिजली नहीं होती थी, दिए जला के हमने पढ़ाई की, ठीक है? घर में लाइट नहीं होती थी, लेकिन रोड की स्ट्रीट लाइट पे बैठ के हमने पढ़ाई की। बहुत सारी मिसालें सर ऐसे ही। तो आज अगर किसी मजबूरी से, किसी वबा की वजह से आप अगर अपने घरों तक महदूद हो गए हैं, तो भाईजान, अपने घर से 2 किलोमीटर नहीं तो 5 किलोमीटर दूर चले जाओ। वहां पे तो सिग्नल मिलेगा, वहां पे तो इंटरनेट अच्छी होगी। और कुछ नहीं, थोड़ी आधा एक घंटे के लिए चले जाओ, थोड़ी सी मेहनत कर लो। उसका फायदा क्या होगा? आपकी जिंदगी को, आपको खुद को फायदा होगा। मैं अगर, मेरे जैसा शख्स अगर इंटर में ये सोचता कि मेरा डी ग्रेड आया है, 47% मार्क्स आए, अगर मैं इंप्रूव ना करता तो आज अमेरिका में ना बैठा होता। अगर मैं मैट्रिक में फेल हुआ था फिजिक्स के पेपर में, अगर मैं वो चीज लेके ये समझ लेता कि मुझसे तो होगा ही नहीं, मुझसे तो पढ़ाई नहीं होगी, ये नहीं होगा, तो आज मैं अमेरिका में नहीं बैठा होता भाईजान। आज जो चीजें आप लोग मुझे देख रहे हो, मुझे सुन रहे हो, या मेरे पीछे ये रंग बिरंगी चीजें या मेरी अयाशियों वाली सुकून भरी जिंदगी देख रहे हो, तो इसके पीछे जो मैंने कहा, एक फाइट है, एक वॉरियर की जिंदगी है। और मैं आपको ये बात बताता हुआ चलूं, आपके सामने अगर ये मैं बन ठन के बैठा हुआ हूं, इस वक्त चमक रहा हूं, तो इसके पीछे भाईजान, ये जैसे मैंने बातें कही, ये सब बातें हैं। आपको अगर कोई मसला है तो भाईजान, उसको सॉल्यूशन ढूंढने के लिए निकलो, उसका हल निकालो। रोने पे बैठना, ये चीज अगर मगर इल्जाम तराशी करना छोड़ दो। सिस्टम क्या है, करता रहे, कोई चैलेंज है तो है, लेकिन अपनी जिंदगी आप खुद चेंज कर सकते हो, कोई और दूसरा आके नहीं करेगा। इसीलिए मैं खुल के बात करता हूं। मेरे पास पैसे नहीं थे। 3000 रुपए क्या चीज है आज के दौर में सर? 11,000, वो जो 1100 मोबाइल होता था, याद हो अगर, छोटा सा, वो रखने की ताकत नहीं थी। लेकिन दिल में एक उमंग थी, ख्वाहिश थी, एक ख्वाब था, एक जज्बा था, एक मैंने मंजिल तयन की हुई थी कि मैं बहन भाइयों में सबसे बड़ा हूं, अगर मैं भी नहीं कर पाया तो क्या होगा? मैंने अगर कोशिश की, आज अल्हम्दुलिल्लाह मेरे भाई अमेरिका में हैं, मेरा एक भाई बहरीन में है, अल्हम्दुलिल्लाह अपनी छोटी सी ये कंपनी रन कर रहे हैं, साथ में ग्लोबली काम कर रहे हैं। मेरे लिंक्डइन पे 15,000 कनेक्शन के करीब है, 15 नहीं, 12-13 हजार कनेक्शन हैं। तो उसके साथ साथ ये है कि ये सफर मैंने वहां से शुरू किया था जहां आज आप हो। आप यानी जिस मंजिल पे इस वक्त बैठे हुए हो, वहां पे मैं खुद बैठ के आया हूँ। IT department में मैं खुद बैठ के आया हूँ। वहां पे जो कंप्यूटर साइंस, सैटेलाइट की लैब है, उन्हीं कुर्सियों पे मैं बैठ के आया हूँ। वहां पे जो टीचर्स आपको पढ़ा रहे हैं, उन्हीं उस्तादों ने मुझे पढ़ाया है। आज मैं जो कुछ बना हूं, अपने उस्तादों की वजह से बना हूं। और सर, मैं दोस्तों को बोलूंगा, अगर कोई क्वेश्चंस वगैरह हैं तो वो भी हम लाइव ले सकते हैं। मैं मैडम से भी गुजारिश करूंगा। जी सर, असां वटि काफ़ी क्वेश्चन अचनि पिया। कुझु मैडम, हिकिड़ी गुज़ारिश कंदो हलां, तव्हां अगरि स्ट्रीम ते आहियो त राइट साइड ते तव्हांखे कॉमेंट्स में वञी करे पूरी लिस्ट अचंदी हूंदी। तव्हां कुझु अगरि पढ़ी सघो था, पढ़ी था सघो, को मसइलो न आहे, असां जवाब ॾियण लाइ। बिल्कुलु सर, मां कुझु क्वेश्चन आहिनि तव्हां जे अॻियां रखूं था, तव्हां काइंडली उन्हनि खे ॾिसो, एक्सप्लेन कयो असांजे स्टूडेंट्स खे। क्वेश्चन हिकिड़ो इहो आयो त छा अमेरिका में तव्हांखे जॉब कीअं मिली? तव्हां एज अ फ्रीलांसर उते विया या वर्क वीज़ा ते विया या बेसिकली अमेरिका तव्हां लैंड कीअं कयो? मैडम, हुन जे बारे में थोरो तकड़ में मां ॿुधाए थो वञा दोस्तनि खे। ऐं साईं, अगरि इजाज़त हुजे त सिंधी में ॻाल्हाए थो सघां? बिल्कुलु ॻाल्हाए, बिल्कुलु ॻाल्हाए। बिल्कुलु साईं, दोस्तनि भाइरनि खे मां ॿुधाईंदो हलां त जीअं मां चयुमि, हिकिड़ो मां आम स्टूडेंट हुयुमि, हर शइ हुई ऐं मां फ़ख़्र सां चवां थो पियो, मुंहिंजी जेका यूनिवर्सिटी में जीपीए हुई आहे, उहा आहे 2.9, 2.8 आहे, 8.5 समथिंग। दोस्तनि खे काफ़ी कॉम्प्लेक्स अची वेंदो आहे त यार, 3 जीपीए न हूंदी त कुझु न थींदो। भाइरो, ईअं न आहे, दोस्तो, ईअं न आहे, मुंहिंजा लीडर्स, ईअं न आहे। तव्हां अगरि कोशिशि कयो, महिनत कयो, मंज़िल तव्हांखे ज़रूरु मिलंदी। मुंहिंजो प्रोफेशनल कैरियर ईअं स्टार्ट थियो त मां पाकिस्तान में हुयुमि, मां नौकिरी ॻोल्हा करणु लॻो हुयुमि त मूंखे साईं, ॿुधंदा आहियूं, आम हिकिड़ो ॿुधंदा आहियूं क़िसो, अबा, कंहिं वॾेरे जो हथु न हूंदो, का सिफारिश न हूंदी, का शइ, अगरि ब्रिलियंट न हूंदासीं त कुझु न मिलंदो। तव्हां अगरि कोशिशि कयो, हर कुझु मिलंदो, रब तव्हांखे ज़रूरु ॾींदो। तव्हांजो जेको बि बिलीव आहे, भॻवान ते बिलीव अथव, अलाह पाक ते बिलीव अथव, जीसस ते यकीन अथव, जंहिं ते तव्हांजो बिलीव आहे, उहो तव्हांखे ॾींदो। उन सां गॾो गॾु जॾहिं मां स्टार्ट कयो हुयुमि, जीअं मां चयुमि त मूंखे पहिरीं जेका अपॉर्चुनिटी मिली हुई, उहा इहा मिली हुई। हुननि चयो, असां तोखे कमु करण लाइ घुराईंदासीं, पर पैसा रुपयो न ॾींदासीं। मां चयो, न साईं, कुझु बि न ॾियो, मूंखे सिर्फ़ु मौक़ो ॾियो अचण जो। ऐं मां उते वियुमि, कमु 3 महीना सिखियुमि। जीअं मां चयो, मां पढ़ाई में सुठो न हुयुमि, पर मां कमु दिलि सां सिखियुमि। मां इहो ज़हन में न रखियो त पैसा नथा ॾियनि त मां दिलि न लाहां, बसि मजबूरी में ईअं न आहे। मां दिलि सां कमु सिखियुमि। उन ई कम जे बलबूते ते साईं, मां हिकिड़ो, अगरि टाइम जी इजाज़त आहे न साईं, मां ॿुधायां भाइरनि खे? जी, बिल्कुलु sir, feel free. ठीकु आहे, त उन जी पहिरीं जेका मुंहिंजी नौकिरी हुई, उहा हुई बग़ैर पघार जे। मां हुन 9 बजे वेंदो हुअमि, 6 बजे ईंदो हुअमि। उते जेके इंजीनियर्स मुंहिंजा सीनियर हुया, उन्हनि खे मां इहो चवंदो हुयुमि, तव्हां जेका रिपोर्ट ठाहियो था, मूंखे जो मां ठाहे ॾियां, तव्हां वेठा हुजो। इहो पहिरियों पॉइंट हुयो। किथे बि तव्हां ऑर्गेनाइज़ेशन में वञो त कमु सिखण जो, उते वञी करे चुप करे वेहो न। तव्हां इहो न सोचो त तव्हांखे कोई सेखारींदो। तव्हांखे उते वञो था, तव्हांखे पाण सिखणो आहे। साईं, ईअं कमु सिखे सिखी सिखी हलियासीं। पोइ वरी उन्हनि छा कयो, हालात कुझु अहिड़ा थी विया, 2 महीननि खां पोइ हुननि करे छॾियो फ़ारिग। हुननि चयो त भा, घर वञो हलिया, हाणे नथा कयूं। ठीकु आहे भा, घर वियासीं हलिया। پوء وري مان به کي خبر پئي، عام ماڻهو مان به سنڌي سائين اتان جي سوسائٽي اهڙي آ ته چئه فلاڻي جي ڪڍ لڳندي ته ڪم ٿي ويندو، نوڪري ملي ويندي. مان به سائين ان ماڻهو جي ڪڍ لڳم، هڪ ڏينهن، ٻه ڏينهن، هفتو ڪڍ ئي ڪڍ، جاٿي وڃي پهچي وڃان. هن پوء مان کي هن جو مهربان هيو، هن مون کي چيو ته ظفر ڳالهه ٻڌ، مان توکي مڇي پڪڙڻ سيکاريندم، پڪڙي نه ڏيندومانء. نوڪري ڪيئن ملندي آ اڄ مان ٻڌائيندامانء. اڄ مان به پنهنجي دوستن اسٽوڊنٽ سڄڻ کي اڄ کلي ڪري ٻڌايان ٿو منهنجا ترقي جا راز ڇا آهن، اهي ڪهڙا رستا آهن جاتي مان هلي ڪري هتي پهتو آهيان. هن مان کي اهو چيو ته ظفر اڄ جي دور ۾ توسان ڪوئي به نه ملندو پر هاڻي ان جي مثال ڏيان وي سي صاحب توهان سان فزيڪلي شايد نه ملي سگهي پر توهان اگر آن لائين اپروچ ڪيو ته وي سي صاحب سان ايزيلي ڊجيٽلي توهان ڪنيڪٽ ٿي ٿا سگهو پنهنجو ميسيج پهچائي ٿا سگهو. ته اڄ ان دور ۾ سائين ان مون کي چيو ته ظفر تون ڪنهن به ڪمپني جي مئنيجر سان نه ٿو ملي سگهين پر تون آن لائين وڃ لنڪڊ ان هڪڙي پورٽل اٿو ته ادا دوستو ڀائرو مان توهان کي ٻڌائيندو هلان ته ان لنڪڊ ان تي تون وڃ ۽ اتي ڳولهه ته ٽيليڪام جا مئنيجرس وغيره ڪهڙا آهن موبائل ڪمپنين ۾ هن وقت ڪير ڪير ڪهڙي پوزيشن تي ويٺو آهي توکي اتي خبر ملندي اتي وڃي ڪري پنهنجو ميسيج موڪل. ٺيڪ آ سائين. سائين مان وٽ انهي ٽائيم نه ايڪسپيرينس هو نه ڇا هئي مان فريش گريجوئيٽس دوستن کي ٻڌايان ٿو انهن جي لاء ڳالهه آ اها اها ته مان اتي وڃي سائين هڪڙي ڇڙو شئي چوندو هئم ته kindly give me one chance I do not have any issue on salary and location just give me one chance have a look on my profile منهنجي جيڪا سي وي ٺاهي هيم سائين ان ۾ دوستن کي اهو به ٻڌائيندو هلان سي وي جو به وڏا مسئلا آهن. ان ۾ ڪڏهن به اها شيء نه لکو توهان سنگل آهيو ميرڊ آهيو اين آء سي نمبر لکڻ جي ضرورت ناهي پرائيويٽ سيڪٽر ۾ اهو نه کپندو آهي توهان نالو لکو پنهنجي ايجوڪيشن لکو پنهنجو ايڪسپيرينس لکو توهان جي ڇا ڪور ايڪسپرٽيز آهن اهي لکو. سائين اهو وڌيڪ ٽاپڪ ٻيو ٿي ويندو ان تي پوء ڳالهائينداسي ته ڳالهه اچون ٿا پنهنجي اصلي تي ته پوء ڇا ٿيو مان سائين ڏينهن رات هڪ ڪري ڇڏيم آن لائين ڌڙا ڌڙ اپلاء ڪرڻ شروع ڪري ڏنو. چاهي مئنيجر جي پوسٽ به اچي پئي نه پنهنجي سي وي اتي جمع ڪرايان پيو ڇو ته ان دوست مون کي اهو چيو ته ظفر جيترو پرائيويٽ سي هر ڪمپني ۾ تنهنجو نالو هجي هر من آفيس ڊيٽا بيس ۾ تنهنجي سي وي هجي اگر ڪوئي ٽيليڪام انجنيئر سرچ ڪري ته تنهنجي سي وي هن وٽ اچي وڃي تنهنجو نالو هر ڪمپني تائين ڪيئن پهچندو ڊجيٽلي پهچاء ان جي ڪري هي اسان سائين ڊجيٽلي هي اڄ ته سمجهو مجبوري ٿي وئي آهي اي لرننگ اچي وئي آهي. ان ٽائيم ائين ڪندي ڪندي اسان مان پنهنجا سي ويز موڪليم هي هو پوء مان کي 3000 جي پهرين نوڪري ملي مان اها ڪيان ئي پيو ته مون کي هڪڙي ڏينهن شام جو ڪال آئي ته توهان وٽ توهان جي سي وي اسان کي ملي آهي آء بي اين انجنيئر جي لاء توهان انٽرويو جي لاء اچو مان چيو ٺيڪ آهي مان اچان ٿو انٽرويو ڏيڻ ويم سائين هاڻي سنڌ يونيورسٽي جو پڙهيل هو ۽ ڪراچي ۾ ته اسان کي رنگ رنگينيون ۽ اهي شيون ڏسندا آهيون ته سادا ماڻهو اسان پوء جڏهن مان ان آفيس ۾ پهتم شارع فيصل تي آفيس هئي سٽي بئنڪ جي مٿئون جڏهن سائين مان هن جي مين انٽرنس تي پهتم ته هڪڙي گلاس جي ليبل لڳل هئي ڪمپني جو ڪنسسٽل نالو هيو مان اهو ڏسندي ئي معنی هڪڙو ڄام ڇوري مان پڙهي آيو هجي ۽ پلس ۾ ڳوٺ مان اٿي آيو هجي ڪراچي ۾ اچي اها جڏهن اها آفيس ملٽي نيشنل ڏٺم مان چيو ظفر هتي ڪم ڪونه ٿيندو ذهن ۾ اهو اچي ويو. مان چيو اسان جي غريباڻي اها 3000 واري ڀلي آ اها وٺو هلي ان کي ڄمايو هلي. مان چيو هلو ٺيڪ آ آيو آ انٽرويو. سائين اندر جڏهن ماحول اندر سڄو انگلش ماحول هيو. تمام ڊپارٽمينٽس، ٽائلس، اي سيون، ڪمپيوٽر، ليپ ٽاپ، اسان غريب ماڻهو ڏتڙيل حالاتن جا اسان جي لاء ته اهو جنت کان گهٽ نه هيو. اسان چيو سائين اسان جو هاڻي هتي ڪم ٿيندو ڪونه، نه وجهه نه واسطو. جڏهن سائين انٽرويو ڏنم، يقين ڪيو جيڪا مان فري آف ڪاسٽ ڪم سکيو هيم نه 3 مهينا دل و جان سان ڪم سکيو هيم. چوندا آهن نه رب محنت ڪڏهن رائگان نه ويندو آهي. ان ڏينهن سائين منهنجو پهريون اهو جيڪو زندگي جي ڪهاوت ٻڌندا آهيون نه ان ڏينهن منهنجي سچ ٿي. هنن سائين انٽرويو ڪيو، منهنجو سڄو انٽرويو ڊٽو اهو ڪيم جيڪو ڪم سکي آيو هيم. هنن مان کان پڇيو پگهار گهڻي وٺندي؟ مان چيومان 3000 نه هنن کي چوان ٿو 12,000. مان چيو 12,000 وٺندم. هنن چيو ابا گهٽ آ وڌيڪ چئو. مان چيو سائين 15 ڏيندو. هنن چيو اڃا اها به گهٽ آ ٻڌاء اڃا وڌيڪ گهر. مان چيو سائين مان هي ٻانهن ٿو ٻڌايان مان کي 15 جو گنج آهيان ٺيڪ آ. هنن سائين چيو ڳالهه ٻڌ تنهنجي اسٽارٽنگ سيلري هوندي 22,000 ۽ تنهنجي سليڪشن ٿي وئي. مان کي يقين نه آيو سائين مان ٽپو ڏنو. مان چيو 3000 ڪاٿي 22,000 منهنجا مالڪ ڪاٿي هي آفر ڪرائي آ. سائين منهنجا رونگٽا کڙا ٿي ويا هي ڏسو انهي جا وار منهنجا بيهجي ويا. جمپ جيڪو مان هنيم قدرت واري مان کي هنيو مان ان ڏينهن ڏٺم ته رب ڏيندو آ جڏهن ڇپر ڦاڙي ڪري ڏيندو آ. ۽ ان جي پويان ڇا هيو سائين سمپلي. ايڪسڪيوز مي ٿورو اردو ۾ به ڳالهائيندا وڃو. اچا. तो मकसद गाल कर, मकसद ये है भाईजान, अभी अगर मेरे दोस्तों को बताता हुआ चलूं कि मैं 3000 की जॉब करता था, फ्री ऑफ कॉस्ट काम सीखा था, वो पैसे नहीं देते थे लेकिन काम मैंने दिलो जान से सीखा था। जब वो इंटरव्यू हो रहा था मेरा, उन्होंने वही चीज पूछी जो मैंने फ्री में काम सीखा था और मैंने उन्होंने मुझसे सैलरी पूछी, मैंने कहा कि मुझे 12,000 देना, उन्होंने कहा कम है, उन्होंने कहा और मांगो, मैंने कहा 15,000 दे देना। फिर उन्होंने 15,000 पे भी बोला कि और मांगो, तो मैंने कहा सर खुदा के लिए 15 ही दे दो, बहुत है मेरे लिए। तो उन्होंने कहा कि हम आपकी स्टार्टिंग सैलरी 22,000 रखेंगे क्योंकि हमारी मल्टीनेशनल कंपनी है और हमारा एक स्टैंडर्ड है। तो मैंने कहा कि सर मुझे यकीन नहीं आ रहा कि मेरी जॉब कंफर्म। उन्होंने मेरे सामने सीवी पे लिखकर कहा, जो मैनेजर हायरिंग अथॉरिटी थे, कि you are confirm. और उन्होंने कहा कि ज्वाइनिंग कब से? मैंने कहा सर अभी से ज्वाइनिंग, आपने मुझे खरीद लिया। उन्होंने कहा नहीं ऐसा नहीं है, आपको एक प्रॉपर प्रोसीजर लेना होगा। तो इस तरीके से सर वहां मैंने ज्वाइन की। 6 माह के बाद सर टेलीकॉम सेक्टर में ये है कि प्रोजेक्ट खत्म हो जाता है। काफी मेरे जो इंजीनियरिंग के स्टूडेंट्स हैं वो प्रोजेक्ट बेस काम करते हैं, प्रोजेक्ट जब नहीं होता तो वो ले ऑफ हो जाते हैं। तो मैं भी ऐसे ही कोई 9 माह के बाद जॉब करने के ले ऑफ हो गया। ले ऑफ नहीं, उन्होंने कहा नो पे लीव पे चले जाओ, काम नहीं है। मैंने क्या किया सर, फिर लिंक्डइन पे वापस आया और धड़ाधड़ मैंने अप्लाई करना शुरू कर दिया, दिन रात एक कर दिया। जो जॉब आई नहीं टेलीकॉम की, मेरी सीवी वहां पे गई नहीं। मैं किसी को कुछ नहीं कहता था, मैं किसी वडेरे के पीछे नहीं था, मैं किसी एमएनए के पीछे नहीं था, मैं किसी गवर्नमेंट की जॉब में नहीं था। आज तक मैंने किसी गवर्नमेंट की जॉब में अपना सीवी प्रोफाइल जमा नहीं करवाया। मैं ये समझता था ये 100 रुपए की जो मैं प्रिंट आउट लूंगा, जो कि मैं पोस्ट करूंगा, वो मेरे लिए नुकसान है, मेरे पास पैसे नहीं होते। मैंने कहा ये पैसे जाया हो जाएंगे, मैं कतरा कतरा कहां से बचाऊं। मैं सिर्फ और सिर्फ डिजिटली काम करता था क्योंकि मेरे एक घंटे के क्लिक्स पे 400 से 500 लोगों पे मेरा पैगाम पहुंच जाता था और मेरा पैगाम सिर्फ एक ही होता था, kindly give me one chance, I do not have an issue on salary and location। बस मैं और कुछ नहीं लिखता था। उसे कहता था सिर्फ मेरा प्रोफाइल देखो भाई, पसंद आए तो मुझे लो, मैं हाजिर हूँ हर दम हर घड़ी हर जगह काम करने के लिए। जफर, थोड़ा सा आप मैडम, टाइम बहुत तेजी से जा रहा है। सर, जी सर, कुछ क्वेश्चन बची हुए हैं तो काइंडली थोड़ा लास्ट दो लाइनें सिर्फ। वो ये पाकिस्तान में मैं बैठा हुआ था, मुझे लिंक्डइन के थ्रू कॉल आई कि आपका प्रोफाइल हमें मिला है कि आप बहरीन आ सकते हो। तो मैं रातों रात 3 दिन में, मेरे कजन्स या मेरे दोस्त जानते हैं, 2 से 3 दिन में मैं रातों रात बहरीन चला गया। मैं बहरीन में 2 साल मैंने काम किया। फिर मुझे शौक जागा किसी एडवांस और कंट्री में जाने के लिए। अमेरिका की जॉब अपॉर्चुनिटी मुझे लिंक्डइन के थ्रू मिली है। दोस्तों, भाइयों, काफी लोग कहते हैं रिस्पॉन्स नहीं आता, मैं जिंदा मिसाल बैठा हूँ। मैं अमेरिका जॉब लेके साइनिंग बोनस, जो मुझे एरिक्सन ने साइनिंग बोनस दिया था सर, आपके तवज्जो से बताता हूँ, $25,000 मुझे दे के उन्होंने अमेरिका बुलवाया था। इसके बीच में कोई भी नहीं था, सिर्फ और सिर्फ मैं था। अगर आप बोलेंगे सर, अगर आप बोलेंगे, मैं उन दोस्तों को अपनी ईमेल से दिखाने के लिए राजी हूँ, पूरी हिस्ट्री बताने के लिए राजी हूँ कि अमेरिका में कैसे पहुंचा हूँ। कौन से साल के जफर, ये कौन सा साल था? सर, कहिड़े ईयर में तव्हां विया आहियो अमेरिका? मैडम, मां 2010 में अप्लाई कयो हुयुमि ऐं मां ख़ुशकिस्मत उहो भाॻियो वारो आहियां साईं त 17 नवंबर 2010 में ईद उल अज़हा हुई, 17 नवंबर मुंहिंजी डेट ऑफ बर्थ आहे, 17 नवंबर ते मूंखे अमेरिका जो ऑफर लेटर हथ में हुयो। अच्छा, तव्हां जॉब वीज़ा ते विया आहियो अमेरिका? जी, मां H1 visa ते अमेरिका आयो आहियां। मैडम, ॿिए सवाल। सर, हिकिड़ो क्वेश्चन स्टूडेंट आहे जमील रहमान, उहो चवे थो त मां जेको आहे न ग्राफिक डिज़ाइनिंग में मूंखे एक्सपीरियंस आहे, मां उनखे शौक़ सां कंदो आहियां, टी शर्ट्स ऐं लोगोस डिज़ाइन कंदो आहियां, त जेको आहे सो फ्रीलांसिंग जे लाइ मूंखे थोरी एडवाइस ॾियो। अपवर्क वग़ैरह में हुनजो अकाउंट बि ठहियलु आहे, त छा he is on the right track? हुनखे अगरि काइंडली थोरो क्विक हिकिड़ी एडवाइस ॾियो। जी, मैडम, हुनखे मां क्विक एडवाइस इहा ॾींदुमि त हुन जी जेका डिजिटल मार्केटिंग आहे उहा तमामु स्लो आहे, हिन जे करे शायदि हुननि खे ऑर्डर्स वग़ैरह न मिलंदा आहिनि। भाऊ खे सिर्फ़ु इहो चवंदुमि, तव्हां डिजिटल सिंध या मूं सां राब्तो कयो, तव्हांखे इंशाल्लाह मां डिटेल में सम्झाए छॾींदुमि। जमील रहमान, प्लीज काइंडली जो है ना कांटेक्ट कर लें आप भुट्टो साहब के साथ, he will guide you further। Sir, हिकिड़ो ॿियो क्वेश्चन आहे त यूट्यूब जे थ्रू असीं कीअं अर्न करे सघूं था? यूट्यूब के थ्रू तमाम सवलो तरीको है। दोस्तों, मैं बताता हुआ चलूं, जिस तरह आप लोग, काफी लोग आजकल यानी इवन मेरे घर में हम 6 फ़र्द हैं, 6 के 6 मोस्टली यूट्यूब देखते हैं। मेरे घर में कोई सैटेलाइट डिश वगैरह नहीं है, कोई या केबल टीवी नहीं है, सिर्फ़ और सिर्फ़ यूट्यूब चलता है। यूट्यूब आज के दौर में भाईजान वो चीज़ है सबसे सस्ती, बढ़िया, आप इससे अर्निंग कर सकते हो। आप जिस तरह वीडियो देखते हो ना डाउनलोड करके, लेकिन आप दूसरे तरीके से देखोगे, अगर वीडियोज़ अपलोड बना के, कोई भी आपका जॉनर है, जो भी आपका इंटरेस्ट है, उसके बारे में वीडियोज़ बना के, प्रॉपर टैग लाइनिंग करके, प्रॉपर एक मार्केटिंग करके, अपना यूट्यूब चैनल बना के आप उस पे वीडियोज़ वगैरह अपलोड करने जाओ। जैसे-जैसे आपके व्यूअर्स बढ़ते जाएँगे, आहिस्ता-आहिस्ता आपकी वो चीज़, ऐसे समझे एक पौधा आपने लगा दिया, वो आपको फल देना शुरू करेगा। और मैडम, एक और चीज़ मैं बताता चलूँ दोस्तों को कि खुदारा ये चीज़ ना सोचिएगा कि आज मैंने चैनल बनाया है, कल से मुझे पैसे आना शुरू हो जाएँगे। It takes time, yeah. पैदा होता है तो वो 1 साल लेता है अपने पाँव पे खड़ा होने के लिए। तो खुदारा आप भी ये चीज़ ना रखिएगा कि आज मैंने लगाया है यूट्यूब का चैनल तो कल से पैसे आएँ। लेकिन 3 माह, 6 माह लगेंगे, आपकी चीज़ें जब व्यूअर बढ़ते जाएँगे, एक रिक्वायरमेंट है, उसके बाद आपको पैसे भी आना शुरू हो जाएँगे। आपको यूट्यूब चैनल बनाना पड़ेगा उसके लिए। राइट। अच्छा सर, जेके असांजा स्टूडेंट्स आहिनि, अर्न कनि पिया, for example, through different websites, हू चवनि था असांखे जेका मनी ट्रांसफ़र थिए थी, उहा पेपाल जे थ्रू थिए या असांजो डेफिनेटली को न को अकाउंट हुजे, उन में डायरेक्ट थींदी। उनजो छा प्रोसीजर आहे? छो जो कुझु ॿार शायदि ऑलरेडी इहो कमु कनि पिया। बिल्कुलु, उन्हनि जे लाइ मां ॿुधाईंदो हलां त तव्हां पेपल, ठीकु आहे, पाकिस्तान में न आहे, पर पायनियर अवेलेबल आहे। पायनियर तव्हां पंहिंजे उन फ्रीलांसिंग अकाउंट सां सिंक अप कयो ऐं पायोनियर जो इहो फ़ाइदो आहे त तव्हांखे डायरेक्ट बैंक अकाउंट में डिपॉज़िट करे थी छॾे। अगरि तव्हांजो बैंक अकाउंट न आहे, तॾहिं बि घबराइण जी ज़रूरत न आहे। जी, बिल्कुलु, इहो आहे की कुझु स्टूडेंट वटि जो बैंक अकाउंट कोन्हे, फॉर एग्ज़ाम्पल। जी, न आहे त मैडम, उन्हनि जे लाइ मोबी कैश ऐं ईज़ी पैसा, ॿिन्हिनि ते तव्हां पैसा रिसीव करे था सघो पायोनियर जे through. Pioneer, okay, Pioneer website आहे जंहिंजे थ्रू हू रिसीव करे सघनि था। जी, PIONEER। तव्हां हुन ते बैंक अकाउंट, माना डिजिटल बैंक अकाउंट, तव्हांखे हुते वञण जी का ज़रूरत न आहे। तव्हां जेका हुन जा स्कैन डॉक्यूमेंट्स फिल कयो, डिजिटली तव्हांजो बैंक अकाउंट खुली वेंदो। उन ते पोइ तव्हां चाहे विथड्रॉ ईज़ी पैसा जे थ्रू कयो या पंहिंजे बैंक अकाउंट कंहिं में लोकल में कयो, उहो तव्हांजी मर्ज़ी आहे। राइट, सर, असां वटि काफ़ी जेके स्टूडेंट्स आहिनि, उहे सोशल साइंसिस सां, आर्ट्स एंड ह्यूमैनिटीज़ सां रिलेटेड आहिनि। उन्हनि जे लाइ पर्टिकुलर, छो जो IT skills सभिनी वटि एतिरा एडवांस्ड कोन्हनि न, त उन्हनि जे लाइ तव्हां कुझु सजेस्ट कयो, उन्हनि खे गाइड कीअं कंदव त हू पंहिंजे पाण खे कीअं इन्वॉल्व कनि इन्हनि अपॉर्चुनिटीज़ में? यस मैडम, बिल्कुलु। हाणे जीअं तव्हां ॿुधायो, असांजा, जीअं मां ॿुधायो, काफ़ी असांजूं जेके स्टूडेंट्स आहिनि, काफ़ी तमामु भला राइटर्स आहिनि। कंटेंट राइटिंग में तव्हां वञी था सघो, ब्लॉगर थी था सघो, ठीकु आहे। हिकु इहा स्किल थी वई। ॿी स्किल आहे माना उर्दू में मज़मून वग़ैरह लिखण जे लाइ। हाणे असां जहिड़ा माण्हू या मुंहिंजा जेके ॿार थी विया आहिनि, उहे अधु खां वधीक अंग्रेज़ लॻा पिया आहिनि या काफ़ी माण्हू अहिड़ा आहिनि जेके 20-20 सालनि खां आया आहिनि, सिंधी ॿोली उर्दू ॿोली खां कटिजी विया आहिनि, त उन्हनि जे लाइ उहे कंटेंट राइटिंग करे था सघनि। वेबसाइट काफ़ी क्रिएट थियनि थियूं, उन्हनि जे लाइ कंटेंट राइटिंग लिखी था सघनि। हिकु शइ इहा थी वई। रही ॻाल्हि आर्ट्स वग़ैरह जी, त मैडम, हाणे ॻाल्हि ॿुधो न, अॻे दौर हूंदो त मां आर्ट्स गैलरीज़ वग़ैरह या टैलेंट को आहे त मां कीअं शो कयां? जी जी अॼु तव्हां डिजिटली वञी करे पंहिंजी ग्राफिक डिज़ाइन्स वग़ैरह, तव्हां क्रिएटिव आहियो, तव्हां लोगो वग़ैरह ठाहे था सघो साईं, उन ते तव्हां कमु करे था सघो। रिसेंटली हाणे हिकिड़े मां ॿुधाईंदो हलां, रिसेंटली साईं सिकंदर बुर्दी साहब, हुननि जा जेके ॿारनि जे लतीफ़ साईं जो जेको एवॉर्ड वग़ैरह खटियो आहे, मां त अमेज़ दंग रहिजी वियुमि। हिन उमिरि में हुन शाह जो रिसालो हिफ़्ज़ करे आहे। जी, बिल्कुलु। उहे आहिस्ता आहिस्ता डिजिटली हिन अचनि था पिया, त हाणे आहिस्ता आहिस्ता दुनिया हुननि खे सुञाणणु शुरू थी। जी साईं। बुर्दी साहब सिंध यूनिवर्सिटी जा मुलाज़िम। उहे ॿार असांजा पंहिंजा सिंध यूनिवर्सिटी जा ॿार आहिनि, ॾाढा भला ॿार आहिनि भई, भेण भाउ। बिल्कुलु साईं, मां हुननि सां जॾहिं ॻाल्हायो, मां हुननि खे इहो चयो त मूंखे फ़ख़्रु थो थिए पियो तव्हां सां ॻाल्हाए करे, तव्हांजे बारे में यानी ॼाणे करे, छो त मां इन ई धरती ते, जिते तव्हां सोसाइटी में आहियो, मां 4 साल रही आयो आहियाँ पंहिंजी हिन सिंध यूनिवर्सिटी सां। मूंखे अॼु बि ओतिरो प्यार आहे। अॼु बि साईं, मां तव्हां सां ॻाल्हायां थो, ईअं लॻे थो पियो मां हुते यूनिवर्सिटी में वेठो आहियाँ। सर, कुझु एडवाइस फॉर मेडिकल बैकग्राउंड जा स्टूडेंट जेके आहिनि। असां वटि मेडिकल लैब टेक्नोलॉजी जा स्टूडेंट आहिनि, असां वटि माइक्रोबायोलॉजी जा, जेनेटिक इंजीनियरिंग जा स्टूडेंट्स आहिनि। मां नाला न पई वठी सघां, छो जो काफ़ी अहिड़ा स्टूडेंट आहिनि जिन जा क्वेश्चंस अचनि पिया, त अगरि काइंडली उन्हनि जे लाइ कुझु एडवाइस कयो। उन्हनि मेडिकल बैकग्राउंड। جي ميڊم، هن جي لاء اهو آهي ته توهان اگر جيئن ڪنهن شيء جي باري ۾ پڙهائي ٿا ڪيو، جيئن توهان ڪنهن به نئين شيء تي ريسرچ ڪيو ٿا پيا، ته توهان اها پنهنجي ريسرچ ٺاهي ڪري سپوز لنڪڊ ان تي توهان اگر شايع ڪيو ته توهان جي اهي سمجهو دنيا ڏسندي پئي. اڄ نه ڏسندي، هي ڊجيٽلي هڪڙي مان ميڊم ڳالهه ٻڌائيندو هلان، سوشل ميڊيا هن وقت سپوز اسان کي 250 اسٽوڊنٽس ڏسي رهيا آهن، ٺيڪ آهي، توهان 6 ڪلاڪن پوء ڏسندو نه اهي 2500 ٿي ويندا. جي بلڪل بلڪل. ٺيڪ آهي، ته توهان به اگر ڪو به ڪانٽينٽ رائيٽر اگر ڪيو ٿا پيا يا مان ڪو چيو ته ڪو پيپر لکو ٿا پيا انٽرنيشنل، توهان پنهنجي ڪنهن به لنڪڊ ٻين ڏي نه وڃو، پئسن وارن ڏي يا ڪوئي توهان جو پبلش نٿو ڪري، پبليڪيشن نٿا ڪرن، گهٻرائڻ جي ضرورت ناهي. توهان لنڪڊ ان تي پنهنجو پروفائل ٺاهي ڪري، فيس بڪ تي پنهنجو پيج ٺاهي ڪري اتي پوسٽ ڪيو. اتي مان دوستن انهن سڀن جي لاء مثال ڏيندو هلان ته هڪڙو اسان جو دوست آهي، هو پي جي ۾ هنن ڪئي پڙهائي، پوء ماسٽرز ڪئي، پوء چيو ته هاڻي ڇا ڪيان؟ هنن هڪڙو سائين پيپر صرف اهو لکيو ته لنڪڊ ان هنن جي زندگي ۾ ڇا تبديلي آندي آهي. هن ڇوڪري جو اهو پيپر ايڏو ته يعني هٽ ٿي ويو، وائرل ٿي ويو، لنڪڊ ان جي سي او هن سان رابطو ڪيو، اپريسيئيشن ڪيانس. That's great. ٺيڪ آ، هاڻي سنڌ يونيورسٽي اتي ويهي ڪري، ڄامشوري حيدرآباد ۾ ويهي ڪري هن ٻار اهو سوچي ۽ اهو شيء ڪئي. هن اهو نه سوچيو ته مان کي سي او جواب ڏيندو. مان جڏهن پنهنجي سفر شروع ڪيو هيم نه ته مان اهو نه سوچيو هيم ته مان آمريڪا تائين پهچندس. منهنجي ذهن ۾ اهو هيو ته مان کي جهازن تي سفر ڪرڻو آ، مان کي پنهنجي ٻچن کي پاڪستان جي ٽاپ اسڪولن ۾ موڪلڻو آ. مان محنت ڪيم، اڄ ڏسو توهان جي سامهون آهيان. ته توهان کي به اهو چوندم، ڪو به توهان جو سبجيڪٽ، ڪو به توهان جو ٽاپڪ آ، ڪو به شيء توهان ڪرڻ ٿا چاهيو، ٻيو ڪجهه نه ڪيو، توهان ليب ۾ جيڪي ٽيسٽ ڪندا آهيو انهي جي وڊيو ٺاهي ڪري يوٽيوب تي چاڙهي ٿا وڃو، توهان کي ان تي به توهان جي ڪا نه ڪا ويوئرشپ وڌندي ويندي. رائٽ، ته امپورٽنٽ آهي ته هو begin, they must begin from somewhere. بلڪل. ۽ مان هتي هڪڙي ٻي به ڳالهه چوندو هلندم جنهن منهنجي زندگي تبديل ڪري ڇڏي، يا اڄ به اگر مان کي ڪا پريشاني ٿيندي آهي يا ڪا نئين شيء شروعات ڪندو آهيان ته ان شيء جو مان ورد ڪندو آهيان، اها اها آهي ته منزل اس ڪو ملتي هي جس ڪي سپنو ۾ جان هوتي هي، منزل اس ڪو ملتي هي جس ڪي سپنو ۾ جان هوتي هي، پنک سي ڪجهه نهين هوتا، حوصلون سي اڙان هوتي هي. اگر توهان جو حوصلو آهي، بلند آهي ۽ توهان ڪو ڪرڻ ٿا چاهيو شيء، پهريون اسٽيپ کڻو ٿا پيا ته توهان جي ڪاميابي اڌ ان ڏينهن ئي ملي ويندي. Yes madam. Sir, next question اهو آهي ڪي فار ايگزامپل ڪجهه اهڙا جي پليٽ فارمز آهن جتي هڪڙو پرٽيڪولر پورٽ فوليو رڪوائرڊ هوندو آهي، ۽ ڇا ڪجهه اهڙا پورٽ فوليوز جيڪي آئيڊيل پورٽ فوليوز يا ايگزامپلري پورٽ فوليوز آهن جيڪي ڏسي اسان جا ٻار پنهنجا پورٽ فوليوز ٺاهين؟ يس ميڊم، بالکل. هاڻي اس ڪي باري ۾ مين اردو ۾ ڏيڻ جواب پسند ڪندس. جي بلڪل. اس ڪي ليي يي هي ڪي ڀائي جان، ديکو، اگر آپ آئي ٽي سي رليٽيڊ هو، آئي ٽي ايڪسپرٽس ڪي پروفائل لنڪڊ ان پي پڙي هوئي هين، ٺيڪ هي. ڪاپي ڪري وٺن. ڀائي جان، ڪاپي ڪرني ۾ ڪوئي حرج نهين هي. 19 20 ورڊنگ هي آپ چينج ڪر لو. اب يي تو آپ نهين لک سڪتي ڪي I am a national lead in the Amdocs, جو ڪي مين هون. ٺيڪ هي، آپ آپ ڪا جو ڀي ڪرنٽ ٽائيٽل هوگا وو لکو گي. اور آپ دوسرا یہاں پہ سر ایک اور سوال آتا ہے، کافی بچے اسٹوڈنٹس کہتے ہیں کہ ہمارے پاس ایکسپیرینس نہیں، ہم کیا لکھیں؟ تو ان کو میں یہ لکھوں گا، جو بھی آپ نے یونیورسٹی میں پروجیکٹس کیے ہیں، جو بھی اسائنمنٹس کیے ہیں، اس کے بارے میں خدا را لکھو۔ اس کو آپ چھوٹا نہ سمجھو۔ آپ کی جو یونیورسٹی میں اسائنمنٹس ہیں، اس کو کم نہ سمجھو، وہ بھی آپ کی بہت ورتھ رکھتی ہیں۔ میں آپ کو بتاتا ہوا چلوں، میرا فائنل ایئر کا جو پروجیکٹ تھا وہ تھا کہ LED advertising, LED screen control by mobile network. میں اپنے ایک ایل ای ڈی اسکرین، سامنے ڈیجیٹل آج کل جو چلتی ہے اسکرین فار مارکیٹنگ کے لیے، آپ نے دیکھی ہوں گی، پاکستان میں بھی کافی لگی ہوئی ہیں، ان پہ جو ٹیکسٹ چلتا ہے، اس کو میں نے اپنے سیل فون ٹیکسٹ میسج سے سنک اپ کروایا ہوا تھا۔ تو وہ پروجیکٹ میرا اتنا ہٹ گیا تھا، تو میری جو پہلی اسائنمنٹ تھی، تو وہاں پہ جس کو میں بتاتا تھا، ہر کوئی پوچھتا تھا، یہ کیسے کیا تم نے؟ تو کسی بھی چیز کو اتنا نہ سمجھو کہ آپ نے یہ کام کیا، یار یہ کون پوچھے گا۔ آپ کا فائنل ایئر کا جو پروجیکٹ ہوتا ہے، وہی آپ کی سمجھو پہلی جاب ہوتی ہے۔ ان سان گڏو گڏ ميڊم، مان اگر اجازت ڏيو، جلدي ۾ مان دوستن کي پنهنجو پروفائل ڏيکاري ڇڏيان تڪڙ ۾ ته جيئن. جي بلڪل سر، اگر توهان انهن کي لنڪڊ جو پنهنجو پيج ڏيکاريو. يس ميڊم، بلڪل. هڪڙو سيڪنڊ، مان بس هاڻي جوائن انهن کي ڏيکاري ٿو وٺان۔ اسان دوستو، آپ یہ دیکھ سکتے ہیں کہ یہ میرا لنکڈ ان کا پروفائل ہے، ٹھیک ہے۔ आप यहाँ पे देखें कि ऑलमोस्ट मेरे पास 12,000 कुछ कनेक्शंस हैं। अब यहाँ पे मैंने कुछ नहीं लिखा हुआ, अपना नाम लिखा है, जो मेरी एक्सपर्टीज़ हैं वो मैंने यहाँ पे लिखी हैं। उसके साथ-साथ मेरे बारे में क्या चीज़ें हैं, 12 साल का एक्सपीरियंस टेक्निकल जो भी है, ओशा सर्टिफाइड हूँ, जो भी सर्टिफिकेशंस हैं वो मैंने यहाँ पे लिखी हैं। उसके बाद मैंने अपनी रिज़्यूमे यहाँ पे डाली हुई है और मैंने अपना एक पोर्टफोलियो बनाया हुआ है अपने नाम से, आप ये देख सकते हैं, आप जाके व्यू भी कर सकते हैं। ये मैंने पब्लिक रखा हुआ है, आप देख सकते हो कि क्या-क्या चीज़ें लिखी हुई हैं। और उसके साथ-साथ आप ये देखेंगे, मेरे एक्सपीरियंसेस देखें, radio frequency principal consultant, director of engineering, ये वक्तन-फ़वक्तन लिखे हुए हैं। और उसके साथ-साथ आप ये देख सकते हो कि यूनिवर्सिटी ऑफ सिंध लिखी हुई है, एमए मैंने शाह लतीफ़ से भी 2008 से लेके 10 तक की थी। फिर मैंने यूएस में आके अभी आजकल मैं एम्बरटन यूनिवर्सिटी से इंटरनेशनल बिज़नेस में एमबीए कर रहा हूँ। ये कुछ सर्टिफ़िकेशंस हैं। वॉलंटियरली मैंने जो काम किया हुआ है, वो भी मैंने यहाँ पे मेंशन किया हुआ है। जैसे मैंने कहा कि कोई भी काम छोटा या बड़ा नहीं होता। तो आप यहाँ पे देख सकते हो वो चीज़ें हैं। आप रिकमेंडेशंस ले सकते हो अपने प्रोफ़ेसर्स से, ये वो चीज़ें हैं। और इसके साथ-साथ बस ये चीज़ें हैं। तो मैडम, बस ये सिंपल यही एक चीज़ थी जो दोस्तों को बतानी थी कि किस तरह प्रोफ़ाइल बना सकते हो। सर, लास्ट क्वेश्चन तव्हां खां वठंदासीं। असांजा स्टूडेंट काफ़ी जेको आहे सो टाइम स्पेंड कनि था फेसबुक ते ऐं फेसबुक जेको आहे सो हिकिड़ो एंटरटेनमेंट जो बि ज़रियो आहे ऐं पंहिंजी क्रिएटिविटी बि उते शो करे सघिजे थी, राइटिंग्स बि शेयर करे सघिजनि थियूं। Is there any way to earn through Facebook? Yes madam, बिल्कुलु करे था सघनि ऐं उन्हनि जे लाइ छा आहे त कुझु रिक्वायरमेंट्स आहिनि। तव्हांखे अॻ में त फेसबुक पेज ठाहिणो पवंदो, ठीकु आहे? ऐं पेज ते पंहिंजे तव्हांजो अहिड़ो कंटेंट हुजे त घटि में घटि तव्हांजा 10,000 फॉलोअर्स हुजनि, ठीकु आहे? ऐं उन सां गॾो-गॾु तव्हां वटि I think 4 या 40,000 तव्हांखे माना उहो शायदि यूट्यूब जो वॉच टाइम हुजे। हिननि जी बि का अहिड़ी रिक्वायरमेंट आहे, शायदि 3 मिंट जी वीडियो तव्हां वटि 10,000 माना व्यूअर्स हुजनि, पोइ तव्हांजी माना मोनिटाइज़ेशन शुरू थी वेंदी आहे। बिल्कुलु तव्हां फेसबुक मां बि कमाए था सघो ऐं उन्हनि सां गॾो-गॾु तव्हांजी मैडम अगरि इजाज़त हुजे त मां हे जेके डिजिटल सिंध असांजो प्लेटफॉर्म आहे, असां जंहिंजे जी, बिल्कुलु। स्टूडेंट्स वग़ैरह खे ॿुधायां था, त मां उन्हनि खे चवंदो हलां त तव्हां यूट्यूब चैनल असांजो आहे, इन ते तव्हां वीडियोज़ वग़ैरह ॾिसी था सघो ऐं असांखे सब्सक्राइब करे था सघो ऐं उन सां गॾो-गॾु डिजिटल सिंध जेको प्लेटफॉर्म असांजो आहे, डिजिटल सिंध जे नाले सां फेसबुक पेज आहे, जंहिं ते असां प्रोफेशनल एक्सपर्ट ऐं एक्सपीरियंस माण्हू वठी था आहियूं, तव्हांखे लाइव डेमो ॾेखारींदा आहियूं त तव्हां कीअं प्रोफाइल ठाहियो, कीअं ऑनलाइन ऑर्डर ॾिजे, कीअं ऑर्डर रिसीव कजे फाइवर ते, कीअं माना तव्हांखे पैसा जीअं तव्हां अकाउंट सां रिलेटेड जेके बि तव्हांजा क्वेश्चन्स आहिनि, तव्हांजा उहे असां आंसर हुते कंदा आहियूं। ऐं उन सां गॾो-गॾु उन खां वधीक बि अगरि कंहिंजो दोस्त जो को स्पेसिफिक क्वेश्चन आहे त मूंसां राब्तो करे थो सघे। ज़फ़रुल्लाह भुट्टो मुंहिंजो फेसबुक ते तव्हांखे ईज़िली मिली वेंदो प्रोफाइल, तव्हां मूंखे हुते अप्रोच करे था सघो या डिजिटल सिंध ते तव्हां बिल्कुलु मैसेज कयो, इंशाअल्लाह मुंहिंजी टीम या असां पाण, मां पाण तव्हांखे जवाबु ॾींदुमि। सर, बिल्कुलु इहो ई क्वेश्चन रिपीटेडली पुछियो पियो वञे त how to contact you, त उन्हनि खे बिल्कुलु असीं गाइड था कयूं त ज़फ़रुल्लाह भुट्टो जे नाले सां तव्हांजो फेसबुक प्रोफाइल आहे, तव्हांजो लिंक्डइन अकाउंट आहे ऐं डिजिटल सिंध जे नाले सां तव्हांजो पेज क्रिएटेड आहे, त उन्हनि टिन्ही चइनी मेथड जे थ्रू तव्हांखे अप्रोच करे सघनि था। बिल्कुलु, ॿी ॻाल्हि मैडम इहा बि चवंदो हलां त फेसबुक जेको मुंहिंजो पर्सनल प्रोफाइल आहे, उन ते 5000 जी लिमिट आहे, त काफ़ी दोस्तनि खे मां एक्सेप्ट न करे सघंदो आहियां, उन्हनि जे लाइ मुंहिंजी बि हिकिड़ी सम्झो लिमिट आहे। जी, बिल्कुलु। हंधि ते तव्हां अगरि ॾिसंदव, हे तव्हांखे सिंध वाला नज़र ईंदो, मुंहिंजो इहो ई प्रोफाइल जेको आहे, हे मथां इहो ई फोटो मुंहिंजो लॻल अथव, इहो ई साओ ऐं अछो कलर अथव। तव्हां मां सां हिते राब्तो करे था सघो या हे डिजिटल सिंध तव्हां ॾिसी रहिया आहिनि मुंहिंजा जेके दोस्त, तव्हां हिते बि अची था सघो, हे ई लोगो तव्हांखे मिलंदो, मां तव्हांखे पाण जवाबु ॾींदो। तव्हां मूंसां अगरि व्हाट्सएप ते बि ॻाल्हाइण था चाहियो त मां पंहिंजो नंबर बि उते अवेलेबल मुंहिंजो आहे, तव्हां मां सां डायरेक्ट बि अप्रोच करे था सघो। That's great. ऐं ॿी हिकिड़ी ॻाल्हि मां पंहिंजे दोस्तनि जे लाइ, भाइरनि जे लाइ कंदो हलां, उहा इहा त काइंडली हिकिड़ी ॿी ॻाल्हि मां ॿुधाईंदो हलां, उहा इहा त बराए महिरबानी कंहिंमहिल मां जवाबु न ॾेई सघंदो आहियां। उहो उन जो रीज़न ऐं हिकु सिर्फ़ ऐं सिर्फ़ इहो आहे त ان ۾ ڇا آهي، هاڻي سپوز مان توهان سان لائيو سيشن ويٺو آهيان، ڪافي مون وٽ ڪالس ۽ ميسيجز اچن ٿا پيا ته مان جواب نه ڏئي سگهندو آهيان، پر مان کي جيئن ٽائيم ملندو مان ان ٽائيم توهان کي جواب ڏيندم. مان پنهنجي سنڌ يونيورسٽي جي شاگردن لاء يا جيڪو به ڪوئي اگر سکڻ ٿو چاهي پيو، صدقه جاريه سمجهي ڪري مان حاضر هوندو آهيان ۽ مان توهان کي پنهنجو پرسنل، وچ ۾ ڪوئي نه پي اي هوندو نه ڪو ٻيو ٿرڊ پارٽي هوندي، توهان سڀني دوستن جي لاء هي توهان کي پنهنجو نمبر ٿو ڏيان، توهان سان ڊائريڪٽ رابطو ڪري ٿا. ڪائنڊلي هي نمبر نوٽ ڪري وٺو. ظفر صاحب kindly has shared his personal number, so if you have any genuine query ۽ توهان سيريسلي ڪا هيلپ وٺڻ چاهيو ٿا ريگارڊنگ ٽيڪنالاجيڪل اشوز يا انٽرپرينورشپ ته سائين توهان کي پاڻ گائيڊ ڪندا. بلڪل ها ميڊم، مان دوستن جي لاء، مان دوست چوندو آهيان يا ليڊر چوندو آهيان، ان جي لاء مان هڪ ٻي به ڳالهه ڪندو هلان، جي اگر پڙهائي ۽ ان کان علاوه توهان کي ٻيو ڪو سوشل اشو به جينيوئن ڊسڪس ڪرڻو آهي، مذاق مشڪري نه، ان جي لاء معذرت ٿو ڪيانو، جي اگر توهان کي جينيوئن ڪا گائيڊنس کپي، ڪو مشورو وٺڻو آهي ته مان 24 ڪلاڪ حاضر آهيان، 24. So kind of you sir, so kind of you sir. جي سر. اچي پيو، آئون پنهنجي واٽس اپ تي ڏسان ويٺو جيڪو سامهون اچي پيو ته هڪڙو ڳالهه پڇن پيا ته 10,000 فالوور جي توهان ڳالهه ڪئي آهي، ڇا اهو دنيا ۾ وڏو چئلينج آهي يا اهو آساني سان اچيو ٿي سگهي ٿو 10,000 فالوورز؟ سائين ان جو ٻڌائيندو هلان، ٻه طريقا. هڪ پهريون طريقو اهو آهي ته توهان پاڻ ڪيترو معنيٰ ڪانٽينٽ اپلوڊ ڪيو ٿا پيا، ڪيتري ڊيٽا چاڙهيو ٿا پيا پنهنجي پيج تي، يا اها ڪيتري فائديمند آهي ماڻهن جي لاء. ٺيڪ آهي، ته توهان ان تي ويورشپ يا فالوورشپ وٺي ٿا سگهو. ٺيڪ آهي، ۽ ان سان ٻي هڪڙي ڳالهه ڪندو هلان، ٻيو رستو آهي بوسٽنگ. ٺيڪ آ، توهان اگر پئسا خرچ ڪري ٿا سگهو 1000، 1500، 5000 تائين ته توهان کي اها شيء جيڪا آهي فيسبوڪ لائڪ جي ٿرو معنيٰ توهان جي پروموشن، ڊجيٽل پروموشن ٿي ويندي، هر جاء تي توهان جو معنيٰ پيج وغيره هي هو توهان کي نظر ايندي. ٺيڪ آ، ته اهي ٻه رستا اهي آهن جنهن جي ٿرو توهان ڪري ٿا سگهو ۽ توهان اڳتي وڌي ٿا سگهو، پنهنجي فالوورشپ وڌي ٿا سگهو. سائين اڄ جي دور ۾ فالوورشپ وٺڻ ڪو مسئلو نه آهي. مان ٻڌايان، پنهنجو ايڪسپيرينس ٻڌايان ته. يعني you have to choose the topic accordingly and the topic should be the marketable and sellable. اهو ٻار کي ايڏي جيڪو سوچ سمجهه هجي ته ڪرنٽ اشوز مان ڪا چيز کڻي. اوور ٽو ميڊم، توهان هلو هاڻ ڪنڪلوڊ ڪريو منهنجي خيال ۾. جي سر، هاڻي ڪافي ڪويسچنس اسان جيڪو آهي سو ايڊريس ڪيا آهن. سر هڪڙو ڪنٽينيوسلي هڪڙي جيڪا ٻارن جي ننڍڙي شڪايت پئي اچي يونيورسٽي جي لاء، اها اها آهي ته يونيورسٽي ۾ انٽرنيٽ جو جيڪو آهي سو پرابلم آهي. اسان وائي فائي جو جيڪو آهي سو پراپرلي فائدو نٿا هو وٺي سگهن، ڇو جو وائي فائي گهڻو ڪري هاسٽلن ۾ موجود هوندو ئي ڪونهي. ته اگر ڪائنڊلي ان شيء جو توهان نوٽ وٺو ۽ جڏهن يونيورسٽيون کلن ته اسان جي ٻارن کي proper connection of wifi provide ڪيو وڃي تاڪه هو ان مان فائدو وٺي ۽ انهن سڀني ويب سائيٽس جي ٿرو هو جيڪو آهي سو اپلائي ڪن ۽ بينيفٽ وٺي سگهن. سو ڪائنڊلي ان شيء جي لاء توهان کي رڪويسٽ ڪنداسين. نه ميڊم، ان تي انشاء الله ڪم ڪنداسين، اهو اسان ڪم ڪريون پيا. هن وقت اسين پرٽيڪولرلي لاڪ ڊائون ۾ آهيون ۽ ڪووڊ 19 ۾، ته منهنجي خيال ۾ ڀٽو صاحب جيڪو ڳالهائي پيو ته هن وقت اسان جا ٻار جيڪي پنهنجي گهرن ۾ ويٺا آهن انهن کي اسين وڌيڪ جيڪو گائيڊ ڪريون ته within these days when they are spending holidays or maybe the forced holidays at their home, هو گهر ۾ ڪم ڪيئن ڪري سگهن ٿا. ته في الحال اسان يونيورسٽي جي يقينن اهي اشوز آهن، اسان ان تي ڪم ڪريون پيا، انشاء الله اهو اسمارٽ يونيورسٽي جو اسان جو پروجيڪٽ هلي پيو. جڏهن يونيورسٽي کلندي، مون کي اڃا 31 آگسٽ تائين ڏسڻ ۾ نه پيو اچي. ان لاء ٻارن سان گذارش آهي ڪي في الحال توهان پنهنجي گهرن تائين جيڪو محدود آهيو اتي پنهنجي اهي وائي فائي هجي يا انٽرنيٽ هجي، ان لاء يقينن ڀٽو صاحب ۽ اسان ڪم ڪريون پيا، مختلف ڪمپنين سان ڳالهايون پيا. ڀٽو صاحب ٿورو انهي جو به جواب توهان ئي ڏيو. بلڪل سائين، توهان جي وڏي مهرباني. مانجو اهو ئي هئي ته مان اگر توهان جي اجازت هجي ته جيڪي اسٽوڊنٽس وغيره دوست ٻڌي رهيا آهن انهن کي ٻڌائيندو هلان ته صرف ۽ صرف توهان جي لاء اسپيشلي سنڌ يونيورسٽي جي اسٽوڊنٽس جي لاء جيڪي ايڪٽو انرولڊ آهن انهن جي لاء اسان ڪوشش ڪري رهيا آهيون ته توهان جي لاء ڪو اسپيشل ڊسڪائونٽيڊ انٽرنيٽ ڊيٽا پيڪيج کڻي اچون ته توهان جيئن هن وقت گهر ويٺي آهيو ته توهان ان جي ٿرو فائدو وٺي سگهو، پنهنجا ڪلاسز وغيره اٽينڊ ڪري سگهو. ۽ ان سان گڏو گڏ آنلائن ارننگ ڪري سگهو. ۽ سائين اگر اجازت هجي ته هڪڙي دوستن کي ٻي به چوان، ڀائرؤ هاسٽلرز خاص ڪري جيڪي به اسان جي ماروي هاسٽل هجي يا بوائز هاسٽلز هجن، توهان خوش قسمت آهيو جي اگر توهان کي 10 ڪلو بائيٽ به انٽرنيٽ ملي ٿي پئي. مان ان دور ۾ پڙهي آيو هيم جڏهن مان ٻڌايو هڪڙو ڪيفي هوندو هيو هاسٽل تي، هوشو هاسٽل تي، جاتي صرف 5 ڪمپيوٽر هوندا ها. توهان وٽ ته ماشاء الله هاڻي اسمارٽ فونز ۽ هي آهن. ادا اگر مگر نه ڪيو، منزل تي نڪرڻ جي ڪوشش ڪيو، 10 رستا ملي ويندا. توهان کي 50 فري جا وائي فائي ملي ويندا ادا. توهان ڪوشش ته ڪيو نڪرڻ جي. هو چوندا آهن نه گهر ۾ سائين سگنل نٿو اچي، ڪوٺي تي چڙهي ته وڃ، ڪوٺي تي فل سگنل ايندا. That's great. ڪمري ۾ ويهي ڪري دانهن نه ڪر ته يار سگنل نٿا اچن. پليز ائين نه ڪيو ڀائرؤ، ٿورڙي همت ڪيو، توهان جو پنهنجو فائدو آ. پرفيڪٽ. سر توهان جو مائيڪ آن ڪونهي وي سي صاحب. ها ٺيڪ آ. سر هڪڙو جيڪو ٿورو ان کان هٽي هڪڙو اشو اهو آهي جيڪو اسين ڪافي ڏينهن کان ٻڌندا اچون ته اسٽوڊنٽس ڊمانڊ پيا ڪن ته انهن جي جيڪا آهي سو في معاف ڪئي وڃي، ته ان سلسلي ۾ شايد توهان ڪجهه اگر اسٽوڊنٽ کي ڪجهه رليف ڏيڻ چاهيو، ڇو جو هنن جا هاسٽلز بند آهن، هن جي ٽرانسپورٽ بند آهي ۽ هو جيڪو آهي سو ڪا اسپورٽس فيسلٽيز اويل نه پيا ڪن، ته اگر اسٽوڊنٽس کي ڪائنڊلي اگر ان سلسلي ۾ ڪو ڪنسيشن ملي سگهي، اسٽوڊنٽ کي ڪو رليف ملي سگهي، آئون انهن سڀني اسٽوڊنٽس جي پاران توهان جي اڳيان هي جيڪا آهي سو رڪويسٽ رکان ٿي، سو ڪائنڊلي ان جي باري ۾ اگر توهان ڪجهه سوچو. ها ميڊم تمام سٺي رڪويسٽ آهي. اتفاق سان اڄ ئي مون 2 ڪلاڪ اڳ ڊاڪٽر قاسم راڄپر جو فيس بڪ تي پروگرام هو، اتي پيو هوندو، سائين توهان به ڏٺو هوندو، ته اڄ اسان اهو اعلان ٿا ڪريون ته جيڪي اسان جا انڊر گريجوئيٽ اسٽوڊنٽس آهن انهن جي هاڻي ڪووڊ 19 جي دوران يقينن هاسٽل بند آ، ٽرانسپورٽ بند آ، اسپورٽس ايڪٽيوٽي بند آ، انهن جون فيسون شامل آهن ۽ اسان جي سالانه في آ، اڄ اسان اهو انائونسمينٽ ڪريون پيا، سڀاڻي انشاء الله نوٽيفڪيشن ٿي ويندو ته ڊيورنگ ڪووڊ پيريڊ جيڪو آ هنن جي هاسٽل جي فيس، اسپورٽس جي فيس ۽ ان سان گڏ ٽرانسپورٽ جي فيس جيڪا آهي ۽ اها اسپيسفڪلي ان ٽائيم لاء ٿيندي جيڪو اسان جو لاڪ ڊائون جو ٽائيم آهي، اهو يقينن اسان ويو آئوٽ ٿا ڪريون ۽ اها توهان جي تجويز قبول ڪندي انشاء الله سائين ظفر صاحب توهان جي پروگرام جي هڪڙي سمجهو ته هڪڙي ابتدا آهي. ان کان اڳ ڊاڪٽر قاسم راڄپر صاحب مون اها ڳالهه ڪئي، هاڻي ٻئي پروگرام ۾ آئون ڳالهه پيو ڪريان ته انشاء الله سڀاڻي نوٽيفڪيشن ڪرايون ٿا ڪي اسپورٽس، ٽرانسپورٽ ۽ جيڪا ان کان علاوه جيڪا توهان ٻڌائي اهي ٽئي فيسون هنن جي ويو آئوٽ ٿا ڪريون for the covid programme specifically. Sir وڏي مهرباني. جي سائين وڏي توهان جي وڏي مهرباني. ميڊم مان هتي ڳالهه ڪندو هلان، ماشاءالله سائين اسان وي سي صاحب هڪڙو وڏو هڪ اعليٰ اقدام ۽ هڪڙي وڏي انائونسمينٽ ڪئي ته مان هتي آمريڪا ۾ رهان ٿو، منهنجا ٻار جنهن اسڪول ۾ وڃن ٿا اسان جي هڪ ڏينهن جي به معاف نه ڪئي اٿائين. سائين توهان هي وڏو معنيٰ کڻو ٿا پيا ايڪشن. ظفر جي توهان پاڻ چيو ته اسان انٽرنيشنل جيڪي اسان جا شاگرد ويٺا آهن ايٽ ون ٽائيم جي توهان هڪڙي سڪسيسفل اسٽوري آهيو، اسان انهن سان ڪانٽيڪٽ ڪيو آهي، انشاء الله اسان جي جيڪي هي المناء آهن، هاڻي هن وقت آئون توهان جي پروگرام جي اجازت سان نالا پيو وٺان ڪي هاڻي ظفر جيڪو ٽيڪسائز ۾ ويٺو آهي، پاڻ سائين آفر ڪئي ته اسان توهان سان گڏ آهيون، علي حسن ڀٽو نيو جرسي ۾ ويٺو آهي، ڊاڪٽر علي گل ميتلو لنڊن ۾ ويٺو آهي، ڊاڪٽر غلام قادر ملاح جيڪو اهو مڊل ايسٽ ۾ ويٺو آهي، سائين ڊاڪٽر اسلم ميمڻ آسٽريليا ۾ ويٺو آهي. ائين توهان کي خبر آهي يورپين جا ننڍا ننڍا ملڪ جيڪي آهن اتي اسان جا دوست ويٺا آهن. تمام وڏو سينيئر ساٿي اسان جو جو لاسٽ 60 ايئرس کان واشنگٽن ۾ ويٺو آهي مسٽر علي نواز ميمڻ صاحب، انهي هزار ڊالر جو انائونس ڪيو آهي ڪي آئون سنڌ يونيورسٽي جي، مون انهن کي چيو ته اهي انهن لاء اسان سسٽم ڊولپ ڪريون پيا، ٻار پاڻ پنهنجي مدد ڪندا، اسان انهن جي مدد ڪنداسين، انشاء الله اهي اڪانومڪ اشوز جيڪي انهن جي ظفر جي توهان کي ٻڌايو اها رڪاوٽ ڪانه بنجندا، there is a will there is a way, توهان اڳتي وڌو پنهنجي مدد پاڻ ڪريو، اسان پوئتي ڪونه هٽنداسين، توهان کي فيس جي وجه سين يا ٻئي ڪنهن سبب جي وجه سين توهان جي تعليم ڊسڪنٽينيو نه ٿيندي، اهو منهنجو توهان سان واعدو آهي. وڏي مهرباني سائين، هاڻي مان هڪڙي ٻي ڳالهه ڪندو هلان. جيڪا منهنجي پنهنجي سوچ سمجهه آهي. جي سر. ٺيڪ آ، اها اسٽوڊنٽس جي لاء ميڊم خاص اها آهي ته سائين جن ته وڏي فراخ دلي جو مظاهرو ڪري آهن هر شيء ڪري آهن، پر مان انهن دوستن کي اها ٿو چوان توهان اگر هاسٽل تي رهو ها، توهان جا خرچ ٿين ها اچڻ وڃڻ جا، ٽرانسپورٽ جا، ٻيا سنا سڪا، توهان جي به ته بچت آ ڀائرو، توهان جو به ته سيونگ ٿئي ٿي پئي، ته توهان به ٿورڙو اٽينشن ٿي ڪري جيئن يونيورسٽي اي لرننگ ڪئي آ. ته توهان به اشوز کي هٽائي ڪري هنن جي سپورٽ ڪيو. جيڪي ڪلاسون هلن ٿيون، باقاعده ڪلاس وٺو، ان تي پنهنجي اٽينڊنس فل ڏيو، پوري اٽينشن ڏيو، ڇو ته سائين جن يا جيڪي ٻيا اسان جا ٽيچر يا جيڪي ٻي اسان جي پوري سنڌ يونيورسٽي جي مئنيجمينٽ جيڪو به هي ڪم ڪري رهي آهي، صرف ۽ صرف اسٽوڊنٽس جي لاء ڪري رهي آهي. ادا توهان به فراغ جيئن سائين جن فراغ دلي جو مظاهرو ڪيو آهي ته توهان به ٿورڙو فراغ دلي جو مظاهرو ڪيو. اها منهنجي پرسنل رڪويسٽ آهي توهان کي. Nice, madam, over to you. Sir, توهان جي وڏي مهرباني. توهان هڪڙي زبردست انائونسمينٽ ڪئي آهي ۽ ڪافي ڪمينٽس الاهي پازيٽو اچڻ شروع ٿي ويا آهن. هو سڀ توهان کي thanks پيا ڪن ۽ اسين جيڪو آهي سو هاڻي going towards the last part of this program، جنهن ۾ ڪنڪلوڊنگ ريمارڪس سر پهرين توهان کان وٺنداسين. ڀٽو صاحب، توهان کا ڪنڪلوڊنگ ريمارڪس، ڪجهه ڪمينٽس فائنلي فار اسٽوڊنٽس ڪجهه چوڻ چاهيو. ميڊم، مان اسٽوڊنٽس کي صرف ۽ صرف هڪڙي ڳالهه جيڪا مان پاڻ به ورد ڪندو آهيان، جي مان ٻڌائي چڪو آهيان، نه مان وٽ پئسو هيو، نه مان وٽ دماغ هيو، نه ڪا ٻي شيء هئي، صرف هڪڙي شيء هئي، پنهنجي منزل مان هن ذهن ۾ نه تعين ڪري ڇڏي هيم ته مان کي ڇا ڪرڻو آهي. ٺيڪ آهي، هن رستي ۾ آنڌي آيون، طوفان آيا، فيليورز آيا، کڏا آيا، کاٻا آيا، مان ڪڏهن به ڪنهن شيء مان نه گهٻرايم. صرف ۽ صرف اگر ٽينشن ايندو هيو نه، مسئلو ايندو هيو، اگر ڪا ديوار ايندي هئي، مان هڪڙي شيء رب کي دعا ڪندو هيم ته رب، مان کي حوصلو ڏي، صبر ڏي، هي وقت گهڙي گذارڻ. ٻيو هڪڙي شيء جيڪا مان کي ذهن ۾ هوندي، هڪڙي شيء اها اها ئي هوندي هئي ته منزل اس ڪو ملتي هي جس ڪي سپنو مين جان هوتي هي، پنک سي پرواز هوتي هي، حوصلو سي اڙان هوتي هي. انڌا اگر ملتان ڳولي سگهن ٿا ميڊم، اسان ته وري به سڄا آهيون. پرفيڪٽ. ڪوشش ڪيو، جيڪو سوچو ٿا نه، صرف سوچو نه، اڄ بسم الله ڪري شروع ڪريو، يقين ڪيو رب پاڻ رستا توهان جي اڳيان کوليندو ويندو، توهان آهسته آهسته ان ۾ وڌندا ويندا. بس اهو منهنجو آهي. ۽ ٻيو آخر ۾ اگر توهان جي اجازت هجي ته منهنجا دوست جيئن ڪانٽيڪٽ وغيره پڇندا، مان هنن کي هڪ دفعو ٻيهر ڏيکاري ڇڏيان رستو اهو دروازو. پليز شيئر ڪري وٺو توهان جو اي ميل ايڊريس ۽ contact number. Madam, اي ميل ته مان يعني هاڻي گهٽ ٿي ويو آهي، سوشل ميڊيا تي هلون ٿا پيا ته هي معنيٰ ڪوئڪ. جي، پرفيڪٽ. ٺيڪ آ، ته دوستو، هي ڊجيٽل سنڌ پي ڪي جي نالي سان هي پيج آ، توهان هتي اچي ميسيج ڪيو، مان پاڻ توهان کي جواب ڏيندم. جيئن مان چيو ته پرسنل پروفائيل تي لميٽيشن آ 5000 جي، هن وقت 5000 مان وٽ ٿي ويا آهن فرينڊس، ته توهان هن جي ٿرو مان سان رابطو ڪري ٿا سگهو. هي ڏسو، واٽس ايپ جو ميسينجر اٿو، توهان ميسيج ڪندو، ڊائريڪٽ مون کي واٽس ايپ پرسنل نمبر تي هتي اچي ويندي پنهنجي موبائل تي، وچ ۾ ڪوئي ڪو ٻيو رڪاوٽ ناهي. ۽ ان سان گڏو گڏ صرف ۽ صرف مان پاڻ جيئن سنڌ يونيورسٽي مان پڙهي آيو آهيان، انهن جي لاء منهنجو پنهنجو پرسنل هي نمبر به توهان جي لاء موجود آهي، اگر توهان رابطو ڪرڻ ٿا چاهيو، موسٽ welcome, any time مان اويليبل آهيان. Thank you so much, so kind of you sir. Sir, V C صاحب جي طرف هلنداسين ڪنڪلوڊنگ ريمارڪس لاء. سر، توهان کي ريڪويسٽ ڪنداسين if you want to conclude this. Madam, thank you much, ڏاڍي خوشي ٿي. آئون سمجهان ٿو هي منهنجي موبائل تي به جيڪي سڀ پنهنجا موجود آهن، جيڪي ڪمينٽس اچن پيا، اگر توهان اجازت ڏيو ته اسان اردو ۾ به، انگلش ۾ سنڌي ۾، and this is the one of the capability as well as ability of the Sindh University teachers as well as they can speak in many languages. اسان ملٽي لنگوسٽڪ آهيون ته ان لاء اسان سڀني ٻولين ۾ ڳالهائيندا آهيون. बुनियादी तौर पे मैं जो बात करना चाहता हूँ، अभी मुझे मैसेज आया कि जी मुझे वीजा कैसे मिल जाएगा, मैं अमेरिका कैसे जाऊंगा? आप अभी नहीं जा सकते। बुनियादी चीज क्या है? जफर की जो हमने कहानी सुनी, उसमें आप कहानी तो सुने कि वो पन्नू आकिल से जामशोरो कैसे पहुंचते हैं, जामशोरो से कराची कैसे पहुंचते हैं, कराची से वो बहरीन कैसे जाते हैं। ये वन स्टेप में नहीं होगा। आपने मेहनत करनी होगी, अपनी मंजिल का तयन करना होगा, आपने खुद अल्लाह पे भरोसा करना होगा। स्टेप बाय स्टेप चलेंगे। एक दिन में आप जफर भुट्टो नहीं बन सकते, एक दिन में आप डॉक्टर सुमेरा नहीं बन सकते, एक दिन में आप डॉक्टर फतेह मोहम्मद नहीं बन सकते। आपको अपनी मंजिल के लिए आगे बढ़ना होगा, मंजिल का तयन करना होगा। दूसरी बहुत इंपॉर्टेंट बात है, I would like to say there is no failure in life, there is no failure, all are experiences. इन नाकामियों को नाकामियां न समझें, ये आपके तजर्बे। नाकामी होती है तो होती है। अब आपने कहानी सुनी, 10 किस्म की नाकामियों के बाद आपके जाके एक कामयाबी मिलती है। हिम्मत कीजिए, अपने पाँव पे जोर दे के खड़े हो जाइए। आपकी मदद करने के लिए कोई आसमान से नहीं आएगा। अल्लाह उनकी मदद करता है जो अपनी मदद आप करते हैं, इससे कोई इनकार नहीं कर सकता। ये सक्सेसफुल कहानियां हम आपको सुना रहे हैं। हजारों बच्चों को मैं जानता हूँ। ये जफर की बड़ापन है तो लोग अपने माजी को भूल जाते हैं। इन्होंने जितने खुले दिल से कहा है, ये आपके मसाइल हैं, अपनी मदद कीजिए। आगे बढ़ने के लिए आपने एक्सपीरियंस गेन करना होगा। विदाउट सैलरी इन्होंने एक मंथ, 2 मंथ, एक साल काम किया। आप भी ये काम कीजिए, तजर्बा हासिल कीजिए। उसके लिए आपको आगे बढ़ना होगा। आपने अपने साथ खुलूस हो। आप हम पे जो तनकीद चाहे, मैंने बहुत से जुमले देखे, बहुत से कमेंट्स देखे जो सीरियस भी थे। मेजोरिटी ऑफ जो बच्चे हैं, वो बहुत अच्छी बातें कर रहे हैं। यकीनन कुछ बच्चे जो है, उनको हो सकता है ये वक्त का ज़ियान हो। तो यकीनन आपको दोनों ग्रुप मौजूद हैं। आगे वो बढ़ेगा जो अपने आप से। मुझे आपसे कोई मदद नहीं चाहिए। मुझे आपके लिए कुछ जो है ना, ना आप हेल्प कर सकते हैं, मैं आपकी हेल्प कर सकता हूँ। यकीनन आप अपने साथ सच्चे हो जाइए, अपने खानदान के साथ सच्चे हो जाइए। आज डिसाइड कर लीजिए कि जी, मैंने आगे बढ़ना है। हम आपकी मदद करने के लिए बैठे हुए हैं। ऐसे लोग, अब आप देखें, विदाउट एनी, इनको हमने कोई पैसे नहीं दिए हैं। मैं जफर साहब का शुक्र अदा करता हूँ कि इन्होंने आज, वक्त जो है आपकी कीमत है। आज के दौर में टाइम जो है वो आपकी प्रॉपर्टी है। 24 घंटे आपके पास मौजूद हैं। जापानी की एक कहावत है, ये तालिब इल्मों के लिए, बेटा, अपने आप से सवाल कीजिए, आप कितने घंटे सोते हो? वन, मुझे वो जापानी उस्ताद की बात याद आ गई। मैंने खुद वो सेमिनार अटेंड किया था। उसने कहा था, "4 pass, 5 fail." मुझे समझ में नहीं आया कि 4 pass, 5 fail क्या होता है। मैंने उससे कहा, "Would you like to explain it?" के बहुत आसान सी बात है कि तालिब इल्मों के लिए, जो 4 घंटे सोते हैं वो जिंदगी में कामयाब होंगे, जो 5 घंटे सोते हैं वो नाकाम हो जाएंगे। जफर साहब, आप कितने घंटे सोते हैं? अगर आप इनसे ये सवाल पूछते तो आप यकीन कीजिए, आज भी मैंने देखा है कि सुबह का टाइम है अमेरिका में। यकीनन इस वक्त हमारे यहाँ तकरीबन 10:30 हुए हैं, तो उनके यहाँ उल्टा कर लीजिए तो सुबह के शायद इनके यहाँ जो है वो 1:30 बजा होगा या आसपास ऐसे। जफर, क्या टाइम हुआ है आपके यहाँ? 1:30 बज रहा है सर, आप बिल्कुल सही कह रहे हैं। तकरीबन 1:30 बज रहा है, ये दिन का टाइम है। तो यकीनन आप रात को 1:30 बजे भी देखेंगे तो जफर बैठा होगा। तो आज की जिंदगी में एक तो अपने वक्त का तअय्युन कीजिए, वक्त को अच्छी तरह से इस्तेमाल कीजिए। आपके पास खाली हाथ है, लेकिन बहुत बड़ी जो ताकत है वो आपका टाइम है। अपने टाइम को प्रोडक्टिवली इस्तेमाल कीजिए, अपने फायदे के लिए इस्तेमाल कीजिए। अल्लाह पे भरोसा कीजिए, अपने आप के साथ सच्चे बने, अपने खानदान के साथ सच्चे बने। हमें आपसे कुछ नहीं चाहिए। हमें सिर्फ आपसे रिक्वेस्ट करनी है कि अपनी मदद करें, अपने पाँव पे खड़े हों। एक बात बहुत इंपॉर्टेंट है, आसमान से कोई आपकी मदद करने नहीं आएगा। ये तवक्को मत कीजिए कि आप घर बैठे होंगे और कोई आके कहेगा, "जी आइए, मैं आपकी मदद करता हूँ।" आपको आगे बढ़ना होगा। आज के ज़माने में, आज की डिजिटल दुनिया में, उसमें आपने दाखिल होना होगा। मेहनत करेंगे, आपको सिला मिलेगा। मैं आप सबके लिए दुआ कहूँ, अव्हां सभिनी खे अलाह साईं पंहिंजी हिफ़ाज़त में रखे। हे प्रोग्राम जो बुनियादी मक़सदु है कि 1.5-2 कलाक असीं लॻायूं पिया। घड़ी तव्हांजे साम्हूं आहे, तक़रीबन 90 मिनट्स थियण वारा। इहो हिकिड़ो वॾो प्रोग्राम असांजो, जेको 1.5 कलाक खां ज़्यादा हलियो आहे। हाणे 1.5 कलाक आउं ॾियां पियो, 1.5 कलाक मैडम ॾिनो आहे, 1.5 कलाक ज़फ़र साहिबु ॾिए पियो। इहो को आसान कमु कोन्हे। इहो तव्हांखे ॾियण जो बुनियादी मक़सदु इहो आहे कि इन 1.5 कलाक मां तव्हां फ़ाइदो वठी, घटि में घटि तव्हां कलाक डेली पाण खे ॾींदा वञो ऐं ऑनलाइन डिजिटल दुनिया में, ग्लोबल वर्ल्ड में तव्हांजी ज़रूरत आहे। पाकिस्तान जा यूथ कंहिंखां घटि कोन्हे। I trust my all youth. ऐं वॾे फ़ख़्र चवंदो आहियां कि सिंध यूनिवर्सिटी जा उस्ताद ऐं सिंध यूनिवर्सिटी जा शागिर्द ॾुखे वक़्त खे मुंहुं ॾेई ॼाणंदा आहिनि। इन लाइ असां ॾुख सुख जा साथी आहियूं। असां पाण इहे ॾुख ॾिठा आहिनि। जेको माण्हू ॾुखियो वक़्तु ॾिसंदो आहे, उन खे दुनिया में वधीक सुठो तजुर्बो मिलंदो आहे। कामयाबु उहे ई थींदा आहिनि। हिन लिस्ट में उहे ई माण्हू हूंदा जिन ॾुखियो वक़्तु ॾिठो हूंदो। महिरबानी करे हुनखे ॾुखे वक़्त खे सुखे वक़्त में चेंज करण लाइ महिनत करियो, महिनत करियो। इन खां अलावा ॿियो को ऑप्शन मौजूदु कोन्हे कि तव्हां महिनत कंदा ऐं लास्ट वर्ड, अलाह साईं कंहिंजी महिनत ज़ाया न कंदो आहे। उन जे नगरी में का नाइंसाफ़ी कान्हे। यकीन करियो, असां ते न त अलाह ते भरोसो करियो। तव्हां महिनत करियो, तव्हांखे उन जो सिलो मिलंदो। मैडम, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां मुसलसल तवजो ॾियो पिया। त स्टेट जा उहे साथी जेके तव्हां सां गॾु हिते वेठा आहिनि, सलाल तव्हां सां गॾु बैक हिन वक़्तु वेठो आहे, ॿिया जेके दोस्त वेठा आहिनि, असांजा सभु उस्ताद जेके इहे प्रोग्राम ॿुधनि पिया। سڀ شاگرد جيڪي آهن، توهان جي وڏي مهرباني. پنهنجو وقت صحيح وقت تي استعمال ڪريو، انشاء الله ڪاميابيون توهان کي نصيب ٿينديون. منهنجون دعائون ۽ منهنجون ڪاوشون اوهان سان گڏ آهن. سنڌ يونيورسٽي تبديل ٿئي پئي ۽ ان تبديل ٿيڻ ۾ اسان جو ساٿ ڏيو، انشاء الله توهان جو مستقبل جيڪو روشن ٿيندو. پاڪستان زنده باد. Thank you so much all the viewers, توهان اسان جو هي پروگرام ڏٺو جيڪو هاڻي اسين ختم ڪرڻ وارا آهيون. Thank you so much Zafar صاحب، توهان جو پريشس ٽائيم اسان کي ڏنو ۽ اسان توهان کي هاڻي تنگ ڪندا رهنداسين، توهان جي هيلپ وٺندا رهنداسين سنڌ يونيورسٽي جي لاء. اينڊ we are proud ڪي توهان اسان جا المنس رهيا آهيو ۽ اڃا تائين پرائوڊلي اهو ٻڌايو ٿا ته توهان سنڌ يونيورسٽي جا اسٽوڊنٽ هئا ۽ رهندا. Thank you so much worthy vice chancellor صاحب for joining us in this session. Sir, coffee questions آهن جن کي اسين بعد ۾ به ڪمينٽ تان پڙهي وٺجو. اسٽوڊنٽس جا ڪجهه ڪوئريز آهن، انهن کي اسين اتي ئي ڪمينٽ ڪري ۽ انهن کي رسپونڊ ڪندا اينداسين. Thank you so much all the viewers. اسان جا اسٽوڊنٽس جي اسان سان جيڪو آهي سو جيترا به اسٽوڊنٽ گڏ هيا جن اسان کي هن پروگرام، هن لائيو پروگرام کي ڏٺو، so kind of you, thank you so much. Allah Hafiz.